तो 20 बार कह लिया, यो गेट ठीक करवा दो, कोई भी खोल के बड़ जागा इसमें। जिस दिन डांगर गायब होगे ना, उस दिन लग जागा पता। क्या हाल चाल है? मेरे तो ठीक सै, थम बताओ, आजकल घणे उसमें नहीं बड़ रहे हो? मैं बड़ रहा हूँ, तू बड़ रही है? कितने फोन करे? मेरे धोरै फोन करे हैं, रहण दो। आजकल देखण लाग रही हूँ, गुंजन के घणे ही लाड हो रहे हैं। हमेशा उसके लाड करूँ और तेरे तै ना बोलूँ मैं। मन्नै लागै है जदे कहण लाग रही हूँ मैं कि उसके लाड करण लाग रहे हो और मेरे तै दूर जाण लाग रहे। के बात, मन भर गया के? या अपनी बीवी तै घणा ही प्यार होण लाग रहा आजकल? रजनी, वैसे भी 3 दिन में तो हूँ दिखी है, अरे बात ते फिर मुंह चढ़ा लिया। 3 दिन में क्यों, मैं तो जाण लाग रही हूँ अपने पीहर, लग जाएगा बेरा तन्नै। तेरा दिमाग खराब हो रहा है के? के करेगी पीहर? और मैं आड़ै के करूँगा? मन्नै के बेरा के करेगा, गुंजन तै प्यार करिए। घणा दिमाग खराब करने की जरूरत नहीं है। क्या कर लेगा? मैं? कर तो बहुत किमे लूंगा, पर आड़ै नहीं। चैंटा मार दूंगी इस तरह की बात मेरे साथ करेगा तो। अच्छा, एक बात बता। हम उस दिन कपड़े लेके आए थे करवा चौथ के। हाँ, हाँ। वो ड्रेस मन्नै पसंद कोनी आई, मैं दूसरी लाणा चाहूँ हूँ। तो दूसरी के कितनी ले ले, तेरे ती ना है के? ना की बात ना है, थम उस तै डर डर के तो घर में तै निकलो हो। तो फिर के करूं, रहना तो उसकी गेल्या है मन्नै। हैं? सीरियसली? यार, फिर गाम राम में रहना तो पड़ेगा यार। रजनी, न्यू ना करा कर, भूंडा मुंह मत करा कर। यार। आज तै क्या ना नाटे हूँ मैं तन्नै। यार, मन्नै तो बोल्या कोनी, ठीक है। मैं करवा चौथ का व्रत तेरे नाम का रखण लाग रही हूँ, तन्नै इब भी उसकी मेर आवे है, जा उसे के धोरै फेर। यार, मैं तो पागल सूं, मैं रविंद्र नै छोड़ के तन्नै प्यार करण लाग रही हूँ। ना, ना, बस, बस नहीं, मैं भी रविंद्र तै प्यार करूंगी अब। बस घणा चिंगरा ना, ठीक सै, के लेणा न्यू बता। इसका क्लोज ले लो। घणी बकवास करने की जरूरत ना है, आई बात समझ में? अरे यो रविंद्र बीच में आ गया ना, उन्नै भी बीच में तै पाड़ूंगा और तेरे मारूंगा वो न्यारे। मैं जितना शरीफ दिखूं हूँ, इतना सूं कोन्या, इस बात का तन्नै ही बेरा। ओहो, जलन, इब पता लग्या दूसरे इंसान का नाम लेणे तै कितनी तकलीफ होवे है। पर बैल बुद्धि तो तू है, तन्नै कौन समझावेगा? रजनी, ये तो नाम नाम की लुगाई है। तन्नै बेरा है, प्यार तो मैं तेरे तै करूं, उस तै मन्नै कोई मतलब ना है। बस जो सांस अटके है ना, वो तेरे में अटके। ऊपर ऊपर तै गुंजन है, भीतर तो रजनी बैठी है, तू भी जाणे है। पर छो में आवे ना, जब जी काला हो जाए यार मेरा। अच्छा, एक टाइम था जब न्यू कह्या करै था कि इस छो पे ही मन्नै प्यार आवे है। तो प्यार तो पहले की बात थी। तो इब? इब तो बस के बताऊं तन्नै। यो घणा सूं सूं मत करे, ठीक सै? मैं इसकी ढाल फूं फूं करे है ना, बस बता नहीं सकता मैं। क्या हो गया? मैं तेरे बस का कुछ नहीं है। मेरा बस का तो बहुत किमे है। रहण दे तू, ठीक? फै फै ना करे। परसों भी तू उसे के कंधे का कंधा लगाए बैठा, ठीक? यार। और सुन, मेरी बात बता, एक बात। वा बाला ताई की बहू, उ गेल के कर रहा था तू? के कर रहा था? अरे मन्नै बाला बुला ताई की बहू तै की है तो कोई मतलब ना है, ठीक है? रहण दे, तू गाल में खड़ा होकर बात करे है के, कहते परमिशन दे राखी है मन्नै तेरे ती? तो आड़े रुक के क्यों मारे है? खामखा कोए देखेगा तो के सोचेगा? यार, अपना काम कर जा तू, ठीक? और खत्म कर दे मेरी गेल्या सब किमे, मैं कोनी मानती तुझे कुछ भी। ना मानती? कोनी मानती, जा। मतलब मैं मर जाऊं? ओए! अच्छा? हाथ भी उठ जाएगा। प्यार भी आया, मरण का नाम लेते तो प्यार आया। यार, कितनी बकवास करे है भगवान जी, इसे चेंज करवा दे ना, कोई कंपनी होगी। बदल ले, बदल ले ना। ऊपर ऊपर तक है, भीतर लगी तो मैं जाणूं के है तेरे भीतर में। इब तो ये भगवान भी कहेगा ना कि मैं इसमें चेंज, हाँ। देख, न्यू हांसते कितनी प्यारी लागे। आराम ते, मतलब, तू कोई छोटी मोटी बात नै जब दिमाग में लेके बैठ जा रजनी। ये छोटी तन्नै लागे है, मेरे लिए छोटी ना है ये। तन्नै बेरा है, जब जब मैं तुझे किसी और के साथ देखूं हूं ना, मेरा अंदर तै भीतरला जले है, मैं बर्दाश्त कोनी कर सकदी। तो फिर तेरा के एकली का जले है? जब वो रविंद्र तेरे सारै दिखे ना मन्नै, छो तो मेरा ही बतेरा उठे, पर करें के? इस बात का तोड़ तो तन्नै काढना है। के तोड़ काढै, किमे तोड़ कोनी निकल सकदा। गाम राम की भी देखणी पड़ै है अर फेर अपणे प्यार की भी देखणी पड़ै है। फिर इन दोनों में तो एक ही चीज रहेगी भी, या तो गाम राम दिखेगा या यो प्यार। इब ठीक सै भी यार, टाइम पे फैसले लिए जागे, क्यों भड़क लेण लाग रहा है? मेरे ती मिलण आया था या फिर मेरे पे गुस्सा करण आया था या मन्ने टेंशन देण आया था? अच्छा, इब मैं गुस्सा करूँ? आते ते मेरे सिर पर तू चढ़ी, अर इब मैं गुस्सा करूँ? तू सही है भाई, चत भी तेरी और पट भी तेरी। बस एक बात बताऊं, जूते, पैंट, टी शर्ट, घड़ी। नंगा हांडण लाग जा, हैं? किसी ते मिलने का इरादा है क्या? इरादा है, जब आया हूँ अर मिल लिया, पड़गी ना कालजे नै ठंड। मैं तो तन्ने सिंपल कपड़ां में देख के भी राजी सूं। तो फिर जिसे है पाटे टूटे पहर लूं यार। ये पाटे टूटे हैं? तो और के? मन्ने तो इसा लागा आज किते और ही जा है तू। और ना, मैं जाऊँ लंदन, चालेगी? चाल। आपां भाज जावां तो? अरे चाल ना तू, भाज जावे तो। क्यों? दिमाग खराब मत ना करे, मैं ये सब किमे भी ना सोच अरे भाड़ में जाओ, आपां नै के तो कोई मतलब ना रहो रजनी फिर। ठीक है ना, तो ना तो ये गुंजन की समस्या रहेगी और ना रविंद्र की। सोचे मत। सोचदी ना हूँ मैं, मैं या बात सोचण लाग। चल गोली मार घणी, दिमाग पर लोड मत ले। करवा चौथ का के लेके आणा था वो बता मन्ने, वो बात भूल गए थे। देख, छो छो में आपां कित पहुंच गए। अरे, यो कहाँ तन्ने ध्यान रहेगा, यो तो तन्ने गुंजन का ध्यान रहेगा कि गुंजन तै के दुआणा है। यार, मैं आगे पाछे मत अड़ावे, घुमा फिरा के तन्ने बात उड़े लेके आणी है ना। अच्छा ठीक सै, सॉरी, सॉरी। बस। मैं करवा चौथ का सोच रही हूँ कि मैं लेके आऊँ लैंचा। शाम नै चालां फिर, दे दे गोली रविंद्र नै। ठीक है, शाम नै आज मैं उसे शाम वाली 4 बजे वाली चाय में गोली दे दूंगी, ठीक है? और फिर चाल पड़ेंगे। फोन कर लिए पहला, मैं भी बांधूंगा जुगाड़ से। कोई बात नहीं। एक बात बताऊं, थोड़ा सा आके ना इन डांगरां के काम करवा दिया कर, वो तो किसे जोगा है कोनी, कम तै कम तू ही आके मेरा हाथ बटा दिया कर। अरे मैं तन्ने दुखी ना होण दूं, कहंदी हो तो मैं नुहा ल्याऊं इन्ने, जोहड़ पे ले जा। ले जा ना, एक डुबकी तू भी मार लाइए। फिर एक शर्त है। गेल चलना पड़ेगा ना। जा ना, जोहड़ पर तो मैं उस गेल नहीं जांदी हूँ जिस गेला सात फेरे लेके आई हुई हूँ, जिसके नाम का मंगलसूत्र पहर रख्या, मांग भर रखी है। तो वो तो नाम नाम की है ना। हाँ। असली तो ये मंगलसूत्र अर ये मांग मन्ने बेरा है किस खातर काम करे है। न्यू वो देख जा, अपना काम कर ले और फोन ठा लिया कर। अपना काम कर ले। क्या तेरे मन भर गया मेरे ती इतनी जल्दी? मतलब 3 दिन में आप ही मिले हैं और 3 दिन में न्यू कह दिया जा। ठीक सै, बाय। रुक, सुन तो। अच्छा, मन्ने एक फकीर बाज लिया है। तो फिर जब तू कहण लाग रहा है जा। तो मन्ने देखूं था तेरा के रिएक्शन आओगा, कदे मका कहते बाज ले। एक तो ना सीधा खड़ा हो, सीधा हो खड़ा। क्या दे? तन्ने बेरा है मेरे सिर में घमेर आवे है न्यू। न्यू हालण में भी? हाँ, इतनी दवाइयाँ खुआण लाग रहा है मन्ने, कदे किसे डॉक्टर के लेके जा है, कदे किसे डॉक्टर के लेके जा है, बेरा है इसके सिर में प्रॉब्लम है, और फिर न्यू बेवकूफ वाली हरकत करे है। तो हो जाएगी या सिर की प्रॉब्लम भी ठीक है। हो तो जागी, लेकिन या जदे ठीक होएगी जिस दिन मेरी शादी तेरी गेल होवेगी। तो अर यो सपना मेरा कद पूरा होगा, पता नहीं। तो या बात तो कहूंगा मैं, चल भाज जाएं यार, ब्याह कर लेंगे। इबे कोनी भाजूं मैं, टाइम दे, ठीक है? कितना? यार कुछ तो टाइम दे, एकदम से डिसीजन लेके अभी एकदम तो थोड़ी भाज पड़ेंगे। 3 साल हो लिए रजनी मन्ने या बात सुणते ने कि टाइम दे, टाइम दे, कद आओगा यार वो टाइम? इस रजनी के रूह पे, दिल में अर दिमाग में सिर्फ एक ही नाम है, अर वो तेरा। चाहे 3 साल छोड़, 10 साल हो जाए, शादी तो तेरे ते एक दिन करके रहूंगी। एक दिन ना, तावली। ठीक सै, मैं जाऊँ हूँ, आड़े किसी ने देख लिया ना, बिना बात के खुंड बाज जाएंगे। अर फोन फान ठा लिया कर। अरे ठीक सै बाबा, ठा लूंगी। ठा लेती तो इतनी बात थोड़ी हो। अरे यार, आड़े आने की जरूरत ना पड़ो, और किते चल हूँ। हाँ, इतना टाइम ना है रजनी धोरे। अरे टाइम तो तेरे धोरे सब क्याहें का है, तेरा ये ऊपर ऊपर का छो मन्ने दिखावा है। मैं न्यू कहूँ था, ये बहू गोबर लेके जा है। दो-दो तीन-तीन घंटे कित लावै सै यार? घेर में इतना टाइम थोड़ा गया रहे। और बहू भी जा गाम की, बात पूछ के अपना पार आओ। कह तो मन्नै भी ली कई बार, फेर इसकै समझ में ना आंदी। बेरा नहीं इसकै चाल के रही सै, अर के खिचड़ी पकाण लाग रही सै या, भगवान नै बेरा। अर तड़कै वाए बात सै, गेल जाऊंगी तो न्यू कह देंगे सासू नै गेल दबा राखी सै बहू की। देखिए, इतबार भी होया करै, विश्वास नाम का तो कोई काम ही कोनी। देख, आदमी बात तो है अलग, लुगाई लुगाई का भेद काढ सकै है। मैं किमे कहूंगा तो घर में जूत बाज जाएगा। ना स्याणा, थाम फेर भी माणस बाजोगे, तड़कै न्यू कह देंगे, सुसरे नै बहू की गेल दाब राखी सै, अच्छा सा ना लागै। अर माणसां में बैठणी है, पंचायती में उठणा बैठणा, तो न्यू शोभा ना देवै। मैं पूछूंगी आराम तै, अक बेटी, जा सै तो टेम तै आ जाया कर, आजकल टेम माड़ा सै। इसे बात का तो डर लागे सै। फिर कल नै कोई बात होगी ना, तो लेणे देणे पड़ जाएंगे। तो इसी कोनी अपणै बहू, बहू सही सै। अर या तो न्यू कह दे सै, अक माँ, कई बार कह भी दूं ना, हाँ, ये तो लेट होगी। माँ बोले, बिटोड़ा सारा खिंड रहा था, वो जचा के आई सूं। तो इब के करां, थामे होक्का पिया बिना तो रहो कोनी। इब गोस्से ना संभालेगी, तो फेर कित तै आवेंगे बता गोस्से? फेर मोल लेंदे हांडांगे, घर में डांगर फेर भी मोल लेवां, ये के अच्छी बात सै? देख ले स्याणी, एक बार रविंद्र नै कह के देख ले, वो समझा देगा। रविंद्र नै कह्या पीछे दोनों धणी बीरां के मन पाट्या करै, तन्नै ना बेरा हो तो। थारी माँ नै कदे शिकायत करी थी के मेरी? या तो बात सही। अच्छी बात ना होया करै, ये सिखाणे हो सै। अर एक वा कह्या करै, धणी बीरां के आपस में मन पड़वाणे हो सै। ठीक सै। और वो सुब्बे आली माँ के हाल सै, जागे थी तो? किमे हाल कोनी, पड़गी थी, पड़्या पीछे उसकै तो कुल्ली टूट गई, ऑपरेशन बणेगा, एडमिट करवा रखी सै ब्याणी। अच्छा। हाँ। जाके आना पड़ेगा, जाके आऊं। जाया यू जद थमनै टेम सै तो न्यू कहा कर, खाया भूल जा, आया ना भूल आदमी। न्यू तो रह गई भाई, काम छोड़ के बेरा पाड़ना आया, आजकल बेरा ही रह गया, और के रह भी के रहा धरती पे। वो है ना, के बेरा कै दिन की बेचारी। सही बात। कुल्ली टूट गी, नाश हो गया बेचारी, बुढ़ापा में देखे उल्टे लागे। तो बूढ़ा आदमी का यो ही तो कह्या करै, कह्या करै हाथ पैर बस के रहे कोनी, पैर फिसल जा, गिर जा, टूट जा, 1 मिनट में लाकड़ी की ढाळ ढोरे पट देसी हो गया। बता, के न्यू बेरा था, अक तू चालेगी खड़ी होके टूट जाएगी? अरे जदे तै कहूं था मैं, रविंद्र नै, टहल टाल ना लो, देख इनमें भाई बुढ़ापा में पैर पड़ गया ना, तो गोडे टूटे पाओगे म्हारे। स्याणा तू बच के चालिए, इब्बे मेरी सोच ना करै। मन्नै डर लागे है, मेरा डर लागे है, तेरी कोनी कहता। हाँ, देखदा तो हो गया फिर। वाए बात है, चलती आड़ी तेरी देह न्यू कांपी जा सै, जणू तो बेरा ना के कंपणी आ रही सै इसमें। तो रविंद्र कंपनी में जा रहा है, खेत में गया, आज छुट्टी है उसकी, मेरे ख्याल में तो। मन्नै तो आज को बेरा खेत कानी गया होगा, कह तो था न्यू, मन्नै तो बोलता सुना था। अब तावली सी चाह की घूंट बना दे, मैं खेत में जाऊंगा, तो खेत में ही गया होगा। मन्नै उस टाइम कही थी, भाई, वो खाद घणी इकट्ठी हो रही है, दो ट्राली करवा के इन्होंने गिरवा दे खेत में। आगे जो है ना, गेहूं बो जाएंगे सही। क्यों खाद का पीछा पड़ रहा सै? निरा खाद का खाणा, भीतर में पाट जाएंगी आंत। एक किल्ला तो बिना खाद का राख ले। अरे, कुरडी वाली खाद कहूं सूं मैं। अच्छा। हाँ, ढू लाग रहा है, कुरडी हो रही है। हाँ, या तो ठीक सै। हाँ। ये डीएपी, ये यूरिया फुरिया, ये मत गेरियो, देख स्याणा। सब किमे तो मैंने कुछ रोटी भी खावां तो भी कड़वी लागे। थोड़ी बहुत तो गेरनी पड़ेगी, देख, तन्नै बताऊं ना तो 10 मण रुपए किल्ला उतरेगा, तन्नै बता दूं वो बात। पहले थारा काका देख, बाजरा बोया करता, बिरयानी बोया करता, 2 दिन बोहिए में रोटी धरी रहंदी ना, तो न्यूए कोनी बेरा पड़ता, ये 2 दिन की सै के एक हफ्ते की। कूट के ना चूल्हा है, उसमें के सै देख फूकण जोगी उखळ में, और शक्कर मिला लिया करते, इसे स्वाद लाग्या करते कसार सा। वो टेम गए। अरे भाई, तो उठांदी जाला सा लाग गया सै। वो टेम गए। सब खेती भी सी और ये जमींदार भी सा हो रहा है। जमींदार न्यू सोचे, भाई, 50 मण की जगह 100 मण हो, हैं? हाँ। दे दे खाद, दे दे खाद, नाश कर दिया धरती का। फिर जमींदार भी के करै, सब क्या है कि महंगाई में रांद कट रही सै, और थोड़े से वह क्या करै, बारिश अच्छी हो जाए, काकड़े मार दे तो जमींदार की तोड़े मासी मर जाए। के दिक्कत उसने, छठे महीने में अनाज दिक्कत है, और छठे महीने भी लगा कर थाली में गल्या गलाया खोस ले सै। जद तो ठीक हो गया, बढ़िया कंपनी में लाग गया छोरा, ना आराम हो गई, बिना तनख्वाह तो आवे सै, ना खेती बाड़ी हमने सारी उम्र कर ली, ढूंढी कोन बना पाए, बता। हाँ, तो ढूंढ ढांड तो आजकल के बोले ब्याह ढूंढ के बातां तो बणे सै, एक एक झोली लोट लागर तो भी ना सरे। ओए तो बताओ। थोड़े धरे सै, और फेर बरोबरिया न्यू कह दे, हाय रही सरू दिन के कमाओ जणा बेरा ने के दाब राख्या सै इनने। बरोबरिया न्यू खामखां खा रहा सै। वो तो अरे थामे क्यों बरे भूले होण लाग रहे हो भाई, अगलियां का काम सै, अगलियां ने चलाणा सै, थामे क्यों थूक बिलो भी मतलब? सुहाण तो कोनी किसे के। हाँ, बस सारी बात सै सुहाण की, न्यू कहा करै बंधी बुहारी बरगी रीस कोनी हो। और घर क्यां तै पड़ोसी काम आया करै। आजकल तो मैंने कहूं घर के न पड़ोसी सब किमे बैरी हो रही सै। और राधे मिला था, बोला, "भाई किमे रपिये दुआ दे रविंद्र पै, अच्छी तनख्वाह उसकी।" मैं, भाई, अपना बावला ना होइए। हाँ। अच्छे हो बोले का, अगर मना दर बुरे मन हो जाएंगे, दे के पीसे बैर बंधवाणे सै। मन्ने बेरा। बड़ा थाने तसीले हो जाओगे। मन्ने बेरा राधे का, आज तक हाँ। हूँ मैं। पहले हिसाब होया करता, शर्म नै पीसे मिल्या करते, तेरी बहू को शर्म रही ना, बेशर्म हो रहा सारा साल। ना भाई, ना तो हम रविंद्र पै लेंदे ना देंदे, मन्ने ना बेरा, माँ वो जाणे, उसकी माँ जाणे, बस सीधी बात। माँ के जाणे, अगला भाई का छांव सै, आपके कट्ठे करे भाई, तड़के बालक होंगे तो काम आओगे, बालक दुख कोनी पाओगा। अर म्हारा तो काम ना लाग्या तो रविंद्र तो भी न्यू चाल था, अर लाग रहा तो भी न्यू चाल सै। अरे रविंद्र का सुभाव इसा, उसने समझा दी, न्यू राधे तै चाचा पीसे मांगे था, न्यू के मैं देने की जरूरत कोनी है, न्यू के। या बात तो ठीक कह सै। हाँ। उसने तो एक बार राजी बोल पड़ी है, हाँ चाचा ठीक सै, दे दूंगा। दे देगा। और के? हाँ, जब घणे नहीं दे दिए महीना 20 दिन में, वो महीना 20 दिन के फिर सालें बीत जाएंगी, देने का नाम ना ले। पाछे लिकड़ने मुश्किल हो जाएंगे, दुश्मनी बन जाएगी, पीसा देवांगे और घर तै दुश्मनी बन जाएगी। एक बात और थी। हाँ। वो तेरली भाण का फोन आया था, वो बटेऊ नै दारू पी के नै अर कलह कर राखी सै छोरी के ज्यान नै। वो ना सुधरे, वो ना सुधरे। फिर थमने इसा बेवड़ा देख्या है क्यों? अगर वो था के दीन ध्यान में, बटेऊ और था ही कोनी के? एक बात बता दूं, बिचौलिए नै बोले बीड़ी ताई कोनी पींदा, हुक्का ताई कोनी पींदा। बिचौलिए पर थमने क्यों इतबार करे? थारे पैर कोनी थे, आंख कोनी थी माथा में, जाके देख के आंदे, तसल्ली करके आंदे। बिचौलिया भी तो रिश्तेदार था, हमने के बेरा न्यू डुबवाओ म्हारी बेटी नै बाण में, बता। जिबे तो न्यू कहा करे, बेटी जामे तो अपणे दम पे जामे, पड़ोसियां भरोसे नहीं। बोले अगला कहा ना, न्यू देख के आवे, मूसा भी कोसे बिल में तै लिकड़्या, हर कोसे में बड़्या सै। मैं क्या वो भी दूसरे भरोसे नहीं छोड़ता, क्यों कछुआ है कोनी। मैं क्या करता, बाबू ने चालण भी कोनी दी मेरी उस टाइम। हाँ, बाबू की तो वाही बात है, हाँ। इसा सुभाव का था जमा, मैं म्हारे तो डरद्यां का मूत लिकड़्या करता। तो वो एक बार बोल्या करता बैठक में, तै थर थर कांप्या करते हम तो। उसके न्यू कोनी थी, कितने आदमी में इसके लठ मारना, डोका मार देंदा, मैं टाक देनी थी बिस्सा में बैठी। न्यू कोनी देखा करता, तो के बोलण लाग रहा, के कहण लाग रहा। असल आदमी की या पिछाण हो सै, खखारै तै आदमी ना डरया तो वो आदमी ना होया करे। अरे असल तो ठीक सै, ये बेबे आला के करा बता, रोज दारू करणा के हो था, मैं तो न्यू कहूँ सूं फोन कर दियो। अर जै हफ्ता 10 दिन, महीना 20 दिन घाल ले, तो उरे बुला ले, आपे नी आग हो जाएंगी। न्यू कह दिए, न्यू कह बेबे उल्टी सीधी तो किमी सोचिए ना ने, कदे ना आड़े मरे खरे बाप कै बट्टा लगा दे, तेरे सुसरे कै बट्टा लगा दे। ठीक है, बोले ससुरे के सासरे दो ही ठिकाने हो सै, उरे आ जाएगी, इतना उसका नशा ढीला हो जाएगा, बेरा पाट जाएगा। फोन तै बात कोनी बणै, मैं जाया हूँ, मैं सुन के टाइम का। जाया होगे तड़के वो सिर पर चढ़ेगा, बेवड़ा न्यू सै पियोड़ा, कुहाणी पड़ेगी, फिर थारा ही पैसी ना सक तो उठ लेगा, फिर उसका मैं पड़ेगा, वही फिर राड़ माचेगी। न्यू कह देंगे, अक साला जीजा ने पीट गया है के न। कर वा बात तो ठीक सै, बुला ले बेबे नै आड़े, बुला ले, रह लेंगे। हाँ, जाके ले आइयो, या कोनी कहंदी मैं ना ले आइयो, आवे ना तो ले आइयो उसने। असल तो मन्ने बेरा वा कोनी छोड़े घर, उसको तो हाय घर, हाय धन न्यू हो रही सै। सब ना लोभ हो गया है। तू कितनी जा, न्यू बता दे मैं। मैं तो घणी चली जाऊं, थम ही घाल लो तो। और अगले बुलावे ही कोनी। ये भी अब वो आया, पाछे कहूँ 10 दिन जाया, 2-4 दिन, तो फिर बिना नहीं देख ले। वो कह्या करे। तेरा भाई आ लिया। पीर का बुआड़ा सासरे खा ले, सासरे का बुआ पीर खा ले। सारा भेद तो उनने नहीं देना चाहिए, और ओड़े का भेद उरे नहीं देना चाहिए। क्यों? थमने था पा जा, फिर थम मेरी बेइज्जती करो। अपना भरम भरोटा रही जाओ सारा काम। चाह बनवाओगी थोड़ी बहुत? चाह ने देखिए, ढोल पर का पेट हो रहा है। कित पेट खत्म कर दिया, देख। ओहो। ठीक सै, ल्याऊं, तेरे पर ना सकता, तना तो बस। चाह लिया, सर में दर्द कर दिया, इतनी देर हो गई। ओहो, घटी बधी बतला ले तो सिर में दर्द हो जा सै। अरे मैं अस्पताल में जाऊंगा बहन। ठीक सै बाबा, ठीक सै। ठीक सै। या भी भाई, भगवान। कित जा रहे थे? रेल तला कटण जा रहा था। चलना था गेला। किसी बात करण लाग रहे हो? बैकटी, बैकटी। मन्ने तो सब्जी मंगानी थी, जाते ही पूछूं थी। तो फिर घरां बूझ दे आदमी ना, पानी पूनी, चाह पानी किमे और पूछा करे। घरां बूझ, बड़दे ही बूझण लाग जा भाई, कित जा रहा था, के करे था, के कर के आया, किस गेल था। शांति आ रहा थोड़ी बहुत। तो ये पूछ ली, पानी ले आऊं? हाँ, तो इब तो पूछी, ले आई चाहे ना ले आई, बराबर है। मेरे हाथ कट रहे, मैं जाके पी लूंगा। अब सारा दिन छो में क्यों रहा करो? तो छो की बात करे है यार तू, मैं क्या करूं? कोई घड़ी प्यार ते ही बोल लिया करो। खाण ना करो सारी हाण। के बोले प्यार ते तेरे ते? काम उल्टे करे सारी हाण। के उल्टे काम कर दिए? तेरा घर बसा दिया, यो उल्टा कर दिया के? तेरे घर में पड़ी रहूं चुपचाप, यो उल्टा कर दिया? अच्छा, तो तू ना हो तो मेरा घर बसा ही ना हो, न्यू रहना था मन्ने। आप तो कित की बात कित लेके जाण लाग रहे हो। मेरा यो मतलब थोड़ी ना था, घर में सब्जी खत्म हो रही है, माँ कहवै थी, सब्जी क्यों ना बनाई? हाँ, तो फिर नू थोबड़ा करके न क्यों बै बै करण लाग रही है? उरा न बता, के बात है? बात तो यह है स्याणा, अपने ब्याह ने कै साल हो गए, आपने मैं पसंद ए कोनी। आपने मौके चाहिए लड़ाई के। मन्ने मौके चाहिए, मैं लड़ाई करूं? हाँ। अरे फिर आदमी तेरे पहले कित गया था, सौ काम हो आदमी ने। तो पूछूं नहीं के, आदमी है तू मेरा, तेरे ते नहीं पूछूं तो किससे पूछूंगी? हद करो। अरे बाळां में के लाग रहा है? कुछ नहीं लाग रहा। लाग रहा? तो लाग रहा होगा कि मैं भीत भीत के सहारे था, मैं लाग गया होगा कि मैं। भीत के सहारे तो ना थे आप, आप तो पेड़ां में बड़ रहे थे। पेड़ां में जामण जाम रही है मेरे सिर पे, पेड़ां में बड़ रहा है, के बड़ रहा है? मेरे कहने का वो मतलब कोनी, आप नू कहो थे ना मैं। मेरा पैंडा छोड़ दे तू, ठीक सै, मतलब कोना। मेरी गैल लड़या मत कर बिना बात पे। सिर पर चढ़ जा। पैंडा तो कोनी छोड़ूं, सात फेरे लेकर आ रही हूँ। तू धक्के मारेगा ना, तो भी नहीं जाऊंगी। तो ये लक्षण रहे तो धक्के भी लाग जाएंगे। ढंग के सवाल हो यार, ढंग के पूछा रहे हैं, और जितना काम हो ना, उतनी ये बात करे कर। बेफालतू की मेरे गेला चकचक करने की जरूरत ना है। घर के काम में चकचकबाजी होगी है, ऊं तो आप बात करके राजी ए कोन्या, सब दिन मुंह चढ़ाए राखो हो। मैं मुंह चढ़ाए राखूं? तो मैं राखूं? कै साल हो गए अपने ब्याह ने, कदे प्यार तै बोले हो आप? ना, मैं रहूं, खाऊं, पाड़ूं, प्यार तै बोलो के, अरे के ना बोलदा मैं प्यार तै? सारे काम तो करण लाग रहा, जो चाहिए वो ल्याके देण लाग रहा, जित जाणा उड़ै लेके जाण लाग रहा, और जान तै मार दे मन्ने फेर। मैं क्यों जान तै मारूंगी आपने? तो काम में इसा कर रही है ना, मारूंगी। एक लुगाई खातर चीजें ना होती, उड़ै ले जाणा है, दुआणा है सामान, कपड़े लत्ते। आदमी का प्यार भी मायने रखता होगा, अक वो भूल गए? कितना प्यार करूं फेर, डबो दूं प्यार की होती हूं मैं। मेरे ते तो स्याणा प्यार के तो मीठे बोल ए बोल लिया कर, मन्ने और क्यां की जरूरत कोन्या, ना तेरे धन की, ना तेरी दौलत की। धन की ना दौलत की, बिना पैसा घर ना चाल्या करता, ये प्यार में डूब के मरेगी। प्यार तै बोल लिया करो। अरे के ना बोलता मैं प्यार तै? प्यार तै बोल लिया करो। के सौदा होया रे यो प्यार? ठीक सै स्याणा, स्त्री ने सिर्फ प्यार की जरूरत हो है। वो अपने माँ बाप, अपने परिवार, अपने भाइयां ने सब क्यां ने छोड़ के आ जा है, सिर्फ अपने आदमी खातर। जब घर के ब्याह है ना, उसकी डोली ने ठावै है, तो वो नू सोचे जा है कि म्हारी बेटी खुश रहे। बात इसी है, घणा ज्ञान पेलने की जरूरत ना है मेरे आगे। किमे चाह पाणी बना रखा हो तो दे दे, ना तो मैं अपना आप बना लूंगा। आप किसी किसी बात करण लाग रहे हो, बात बात पे क्यों छो में आओ हो? मैं सारा काम करूं, फिर भी आप नू कह दो कि मैं करके खा लूंगा, मैं बना के पी लूंगा। जब मैं रही आपके सारे काम करण खातर, मैं तो आपके चरणां की दासी बनकर हाँ, रहण दे, हो रहा है, घणे डोंडरे मत करे। चरणां की दासी, फलाणा दासी, आंदे पूछो, जै या बात इसी होंदी ना करण आली। आंदे तो ना सिर पर चढ़ना आंदे। के, कड़ै, क्यों, कित, तेरे सवाल खत्म ना होंदे। ठीक सै स्याणा, मेरे तै गलती होगी, हाथ जोड़ के माफी मांगूं, पर मेरे तै बात ना करया कर। तो घणा चपटण की जरूरत ना है, ठीक सै? ऊं भी बोल सके जो किमे कहणा हो। ठीक सै, मन्ने बता दियो, कपड़े कित पड़े हैं आपके, मैं धो दूं। हाँ, पड़े हैं, वो भी मैं बता दूं। अरे काढ़ के टांग दिए थे मन्ने, उड़ै खूंटी पे तार लेके धो देती, ये मैं ठा के दूं। आगी न फिर वो ही बात है, मैं अपना आप धो लूंगा। रहण दे महारानी, बैठ जाए एक जगह। मैं धो लूंगी, गलती होगी मेरे तै, मैं दोबारा कोनी कहूँ बाबा। तेरी ये गलती ने आज की कोन्या, जिस दिन का ब्याह होया ना, उस दिन का भुगतण लाग रहा हूँ। गलती होगी, गलती होगी, गलती होगी, कद तेरे पर क्या समझ में आओगी कि ना आओ कदे? आप मेरी गलतियां ने भुगतण लाग रहे हो। इतने साल हो गए अपने ब्याह तो घणा दिमाग मत चलावे, कुछ करे तो कर लिए, ना करे तो ना सही, ठीक सै? भैं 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 करे जाई सारी हाण। सुनो। कल यूं ही दिखा रहे थे आप, जिस तरह मैं ड्रामे कर रही हूँ, और क्या था? ले भाई। थोड़ी देर में। स्प्रे भी हो गया अर पाणी भी लग गया। इब राम कृष्ण जी हुआ है। कित खो री है? क्या है? वो न्यू कही थी मैं रोटी ले खेत में आ जाइए, रोटी लेके भी ना आई। नौकर लाग रही हूँ? सारी ना मजाक का मूड में कोन रहा कर। किसने कहा कि मैं मजाक के मूड में हूँ? मन्ने तेरा बेरा है स्याणी, न्यू ए जाया करे तू तो, कोई गुस्सा में, कोई प्यार में। तो फोन छोड़ दे, तेरे धोरे बैठा हूँ मैं। तो तेरे लिए फोन चलाऊं क्या मैं? या मेरी आंख तरस रही तुझे देखण वास्ते? कि जद मैं तेरा इंतजार करण लाग रही थी कि तू आवेगा, तेरी धोक पूछ करूंगी मैं। धोक पूछ के तो कोन करण लाग रहा। तो फिर आ गया तो बैठ जा आराम ते। तो बैठ गया, खेत में तो हारया थक्या आया हूँ, रोटी घाल दे, रोटी खा लूंगा। रोटी ना बनाई मन्ने, बना खा ले अपने आप। मैं बना लूं? माँ बाबू के सोचेंगे? मन्ने के बेरा के सोचेंगे? तेरे माँ बाबू का ठेका ठा रखा है मन्ने? ओहो। इसे ही तेरे माँ बाबू, इसे ही तू है। तो मेरी माँ किमे कहंदी ना, मेरे बाबू किमे कहंदा ना, तेरे ते ना मैं किमे कहंदा, इसे किस तरह हो गया हम? यार देख, मेरा तो दिमाग खराब करे ना, ठीक है? मन्ने इसा ढंग लागे है, तेरा बीपी बढ़ जाएगा, बीपी बढ़ रहा लागे है। और चल तन्ने डॉक्टर दिखा दूं, कदे बुखार बुखार हो चेक कर। मेरा हाथ लगाने की जरूरत नहीं है। तो मैं तो न्यू चेक करूं, कदे बुखार बुखार हो। मेरा किमे हो रहा हो, तन्ने मतलब? तो मतलब तो सही, मेरी घरआली सै तू, अर्धांगिनी सै मेरी। मन्ने 20 बार तेरे ते या बात कह रखी है कि मैं तन्ने अपना आदमी नहीं मानती, नहीं मानती, नहीं मानती। क्यों मेरे सिर पर चढ़कर नाचे है तू? ना तो तू मुझे छोड़ने को राजी, ना तू मुझे मेरे घर भेज कर राजी। तू के लेकर मानेगा? मेरी जान लेकर मानेगा के? जान तू है मेरी, मेरी जिंदगी है तू, किस तरह छोड़ दूं? अरे जा ना तू, जिंदगी है, नू है, वो है, फलाना। तो इस फोन ने छोड़ दे, क्या दिक्कत होगी सा? बता, बता क्या कहे? न्यू कहूँ था स्याणी, चलो अगर मेरे तै कोई गलती हो रही है ना, देख हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। न्यू सारे ना छो में ना रहा कर तू। इब देख, न्यू कहा करे, जोड़ी पहला राम बना करे, और उनने अपनी जोड़ी बना दी। या जोड़ी राम ने नहीं बनाई है, या जोड़ी मेरे घर क्यां ने धक्का तै बनाई है। और जो या जचा कोनी बिल्कुल भी, सारी जिंदगी भी। तो जचन लाग रही, जवान तू है, जवान मैं हूँ, मैं कौन सा बूढ़ा हूँ, और ना तू बूढ़ी। जवान माने है तू खुद ने? गेल चालदा हुआ भी इसा लागे है जिकर 70 बुड्ढे गेल जा रहे हो। इसा तो कोई कोन कहंदा, तू कहण लाग रही है बस। तो कोई कोन कहंदा तो उन्हें गेल रह ले ना, मेरी गेल क्यां रहण लाग रहा है? और मन्ने कोई बकवासबाजी ना चाहिए, बिना बात के मेरा दिमाग ना चाट्या कर आके। काम धंधा करे है अपने घर ने, बैठ जाया कर आकर अपनी माँ पे तो रोटी मांग्या कर। मन्ने तेरा कोई ठेका कोन ठा रख्या। तो माँ ने कहंदा अच्छा को लागूंगा ना। नहीं लागेगा तो फिर अपना पोगा खा ले। देख स्याणी, मैं कोन चाहता कि अपनी लड़ाई की माँ बाबू ने कदे बेरा पाटे। और लड़ाई किस बात की, मेरे न्यू समझ में ना आने लाग। बेरा पाटेगा माँ बाप ने भी, टेंशन ना ले तू। मैं खुद बताऊंगी कि मेरे यो थारा बेटा पसंद कोनी, मैं कोनी रहना चाहूँ इसके। उन पर के बीतेगी, न्यू सोच स्याणी, और न्यू तन्ने किस चीज की मैं रहने दूँ हूँ? आगे आगे तेरा सारा सामान ल्याके देने लग रहा, और किमे तन्ने चाहिए है वो ल्याके, ये तेरे देख पजेब भी बनवा दी थी मैंने, तन्ने चांदी वाले कड़े मांगे, वह भी बनवा दिए थे, और क्या चाहिए बता तन्ने? हैं? तेरी कौन सी ख्वाहिश है जो पूरी नहीं करने लग रहा हूँ, न्यू बता दे तू। तन्ने दुख किस बात का, न्यू तो बता दे भाई। न्यू सोचा भाई अपने भुंडा सा घर सै। मुझे तेरे ते प्यार नहीं है, चाहे तू मुझे सोना दुआ दे, चांदी दुआ दे, हीरा दुआ दे, मेरा फर्क नहीं पड़ता, ठीक? चाहे अब सुन ले, चाहे 10 साल बाद सुन ले कि मुझे तेरे ते प्यार नहीं है, मुझे तू पसंद नहीं है, मर जा किते जहर जूर खा के, मेरा पीछा छूट जाएगा। बेरा नी बेशरम सै के पल्ले ही नहीं पड़ती तेरी बात, हंसता रहेगा आगे तो। बावला बुआला है के तू? न्यू कहा करें, जड़ै लड़ाई हो ना, उड़ै प्यार जरूर हुआ करे। तो इसका मतलब तेरा प्यार गहरा है। मैं तेरे तै कम प्यार करूँ हूँ, लेकिन तू मेरे तै हद तै ज्यादा प्यार करे है। नहीं तो तन्ने के मतलब था मेरे तै लड़ाई करने का? यो बहम सै तेरा, और यो बहम तेरा किसी ऐसे इंसान ने बाड़ रख्या है, वो भी बावला होगा मेरे हिसाब तै। वो बहम तन्ने तो बाड़्या है। न्यू बता। अर सही कहा करें, रसोई में दो कासण धरे हो, खुड़क्या भी करें। कोई बात ना स्याणी, आज तो गुस्से में है, तड़के तेरा गुस्सा शांत हो जाओगा, तो फिर प्यार तै बोलेगी। और तू तो दिन में बस एक बार मेरे तै प्यार तै बोलेगी ना, मेरा जीवन सफल हो जाएगा। मैं जिंदगी में कदी भी तेरे तै प्यार तै नहीं बोलूं। मैंने तेरे तै पहले दिन भी या चीज कह दी थी और आज भी यही चीज कहण लाग रही हूँ। तू मान या ना मान, ठीक है? यो बावला की तरियां मेरे धोरे बैठा ना कर, मन्ने आवे तेरे में तै सूग, ठीक है? कोए ना, वो तो खेत में तै आया हूँ ना, पसीने की दही हो रही है। तो देख, ओहो, तो कोई दिक्कत कोनी, न्यू बता, मैं बना लूँ खाना, तन्ने खा ली थी रोटी? तेरे तै पूछ के खाऊंगी? नहीं, मतलब कि मैं मेरी बहू और दो रोटी तेरे खातर पो देंदा। तेरे हाथ तै मैं रोटी खाऊंगी? स्याणी, देख, सारियां की बात ठीक कोनी होंदी। मैं भी एक इंसान हूँ। अर तेरे पर देख, तन मन धन तै जिया मरूँ मैं तो, अर फिर भी मैं तो नू चाहूँ हूँ कि तू सच्ची में ही मर जा, मेरे ऊपर तन मन धन तै ना मरे, सच्ची में लकड़ियां में लिट जा और मैं उन लकड़ियां में आग लगा दूंगी मिनटां में। फिर तेरा क्या होगा? तन्ने कौन संभालेगा? मन्ने कौन संभालेगा? मैं संभालने के लिए खुद हूँ, मन्ने किसी तीसरे इंसान की जरूरत ना है, लेकिन मन्ने तू नहीं चाहिए मेरी जिंदगी में, बात खत्म। तो स्याणी, मैं तेरी जिंदगी में आ लिया, कोए ना, मेरा प्यार सच्चा है। यार मेंटल सै तू, यो प्यार, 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 यो किमे ना होंदा प्यार प्योर, इसका रट्टा लगा रख्या तन्ने। चलो मान लिया प्यार कुछ ना होंदा, फिर या धरती है या पृथ्वी है, यो संसार है, प्यार का सहारे चल रहा है। इब तेरे कहे तै प्यार समझ जाएगी। हे भगवान, के यो उल्लू मेरे पल्ले बांधा था के तन्ने? यो सोया रहे के दिन में? अक जो मैं इसतै सारी बात सुनाऊं, इसके याद ए कोनी रहंदी। तू चाहे किम्मे कह ले, मैं तो है ना तेरे गुस्से ने भी प्यार समझूं हूँ। तू भी छो में हो ना, न्यू लागे जणू कोयल बोलण लाग रही है। और मन्ने तेरे एक दिन ना, सच्ची बताण लाग रही हूँ, सफेद जोड़ा पहर का घर में तेरे ही सामी बैठ जाऊंगी। उस दिन तू मेरी बात ना समझेगा कि मैं तुझे कितनी नफरत करूं हूँ तेरे से। हाँ, देख्या, विधवा भी मेरे नाम की बनेगी ना, तो इसका मतलब तेरे दिल में न्यू तो सै कि मेरा पति है, जिंदा हो चाहे मुर्दा हो, यो ही तो प्यार हो स्याणी। अब न्यू ए ताई, के देखण लाग रही है, अपने घर ने चली जा नै। हे ताई, राम राम। हाँ, इसे ले जा उल्लू को। हाँ, मजाक करा ताई, किसी बात करा है, आंदे ने जी। ठीक सै, मेरी माँ तो ठीक सै कती। देख, न्यू कोन कहा करां आणी जाणी ने। जब दूसरे देखें, जिब तो प्यार तै बोल लिया कर कम से कम। तेरे आगे प्यार तै बोलूंगी क्या मैं? सारे गाम में जाके बेरा पाड़ कि मैं किसी हूँ, ठीक है? गाम ने पूछने की जरूरत ना है, तू मेरे घर में रहने लाग रही है ना, तो मन्ने बेरा है, तू जिसी भी है, मेरे खातर सबसे बेस्ट है। रजनी कह दिया करें, और रजनी कदे झुका कोनी, या बात ध्यान राखिए। ना तो या तेरे तै प्यार करे और ना कदी करेगी, और ना कदे वो टाइम आवेगा कि रजनी का यो इतना गंदा टाइम आवेगा कि वा तेरे तै प्यार करेगी। यो तेरा एटीट्यूड मन्ने सबसे ज्यादा पसंद है। और जितना तू गुस्सा दिखाओगी ना, देख ले, चाहे मेरा विश्वास है, उतना ही गहरा प्यार तेरे दिल में भी होगा। अबे मेरे बाप, मुझे तेरे तै प्यार नहीं है, मुझे तेरे तै प्यार नहीं है, नहीं है, ठीक है? मर जा जाके किते। जब मैं मर गया, तो फिर देख, तू भी विधवा बनेगी। तसल्ली मिल जाएगी मेरे कालजे के। वा मैं चाहंदा कोनी। कोई ना, किमे लेणा है के तेरे खातर, मार्केट में जाऊं मैं? जहर की पुड़िया ला दिए। ना, ना, तेरे खातर जहर कोनी, भगवान अमृत बना रख्या है। मन जाना होगा सत्संग में। ताई, के करो? ए किम्मे कोनी करूं बेटी, दो घड़ी राम के नाम ल्यूं थी। आई थी शायद घड़ी मखा नोहरे में बैठ जाऊं, और तो किते जगह कोनी। चरबर, चरबर, चरबर कानां में बात पड़ी ए जा सै, भटका दे जिदे मेरा तो दिमाग। हाँ बोल, तू के काम आई? ताई, आज आठम है नी, कढ़ाई करनी है, फिर मन्ने बेरा तो कोनी के होवे है, के नहीं। हाँ, ये आज आठम सै, कोड बर तू चणे भेवगी, कोड बर तू हलवा बनाओगी, कोड बर किन्ने बिठाओगी, पहला दिन होया करे यो काम तो। ताई, मन्ने तो बेरा तो कोनी था, इस खातर मैं सोची दिन के दिन कर ल्यूंगी। आजकल तो जल्दी जल्दी तैयारी हो जाए सारा किमे। मन्ने बेरा ही कोन था चणे रात ने भिया करे के। ए, ये बाल बाल खिंडाणे जाणी सै बस, और ना जाणी तू कुछ। और तू पूरी गाल में तो सिर खुला आई सै। ताई, खुला सिर, यो फैशन है मेरा। यो तो फैशन हो गया, यो सिर का तो उघाड़ा फैशन कोनी होंदा, यो तो चंडूर तो ढकया करे। ताई, यो किसको ढकूं? यो देखो, शर्ट है, नीचे लोअर सा पहन रही हूँ, फिर इसके ऊपर चुन्नी कड़ तै ले लूं मैं? ओहो, ना बेबे, मेरा तो समझ तै बाहर है सौदा। लिकड़ के आवे ना तो तेरे घर ने रहा कर, ये पहरावा पहरे तो, जब ढंग तै रहे तो म्हारे घर ने आया कर ना। मैं नई चूड़ी पहन रही हूँ। ये ठीक सै, तो बहुत अच्छी बात सै, सुहाग भाग बण्या रहे। फिर न्यू कहा करे छोरा फौज में सै, और तू आड़े कहा करे फौजी फौज में, पड़ोसी मौज में, तन्ने तो वा दिन कर राखी सै। ताई, मैं शहर में पली बड़ी हूँ, तमने बेरा कोनी, फैशन आजकल इसे ने कहा करे। ना, यो म्हारी ओड़ का फैशन ना कहा करे, यो तो उघाड़ बेड़ा कहा करे सै इसने। हरियाणवी में उघाड़ बेड़ा सै यो, बहू का यो सै, उरे तक का घूंघट हो, और सारा अब तो जिस तरह हम ही पहर रही न्यू होया करे। ताई, मन्ने नू तो बता दो के के करूं मैं, कंजका करणा यो सै बेबे, चणे भे लिए तेरे अनुसार, छोरियां ने जिमावे इतनी। हलवा बना लिए, खीर बना लिए अर पूरी बना लिए। चले, रेडीमेड ले आऊं तो किसा करे वै? ओ तेरा भला हो, जै रेडीमेड म्हारा छोरा बहू ए ल्यावै तो ठीक रहंदा। तो ताई, मैंने रात ने भिंगोए तो कोनी चने, ये क्यूकर बनेंगे वो, रेडीमेड मंगा लूं? बेबे, चाहे तू किमे कर ले, अर किमे करे के ना करे, वो बेरा कोनी, तू के करेगी, के ना करेगी। ताई, अब पूड़ी का आटा, जो पूड़ी बनाऊं, रोटी बनाऊं, उसका आटा क्यूकर गूंदा करे? ओहो, रोटी ना पोया करे, उसे तरह आटा उसका गूंद्या करे। उसका में थोड़ा सा के नाम से घी गेर ले और उसने चून ने उसण ले, और फिर उसका में थोड़ी सी अजवाइन गेर ले, सुथरी मुकार हो जाए। एक काम करूं मैं, रोटी बना दूं और आलू की सब्जी बना दूं। रोटी? हाँ। पूरी होया करे, माँ पूरियां पे खुश होया करे। फिर सब्जी मैं आलू की बना दूं, कोई बात नहीं, वो चने नहीं है तो आलू चने। अरे चने का तो प्रसाद होया करे। तने इतनी बड़ी होगी, तने को समय इतना बड़े बड़े कॉलेज में पढ़ी सूं, इतने बड़े उसमें गई सूं, मेरे तो इसी लागे तू जुत्ती भी ना काढ के आ रही ओड़े, पढ़ने की तो बहुत दूर की बात है। ताई, मैं तो पढ़न जाया करती, आते घरां माँ रोटी बना के दे दिया करती, कदे बनाई तो कोनी। फोड़ दिए छोरे की, जिद्दे के नाम से सासू ससुरिया में खटा कोनी होया तेरा। जै सासू ससुरिया में रंदी, तो उनने बेरा पाटदा, बुड्ढा की सेवा न्यू होया करे, घर में न्यू पहरया जाया करे। इब एकली रह से, ताड़ सी हांडी जा सी, बाजे बजनिया ही ढाल के नाम से। डेरू और ले ले हाथ में, वो डेरू बजाण लाग ज्या, अर गाल में लिकड़ ले, डोंगा ले ले हाथ में। ओहो ताई, तम तो उलाहना देण लाग गए, मैं तो तन्ने पूछण आई थी। ठीक है, जाऊं हूँ मैं, कर लूंगी आपे तैयारी। तो फिर आपे कर लेती, मेरे धोरे टिंडसी लेण आई थी। बता, ये बन्नो लियो, फोड़ दिए छोरे के किस्मत। इसी इसी आ जाए हैं जिद, ना वे सासू की, ना वे ससुरे की, ना दुरानी की, ना जिठानी की, ननदा की तो हुए कित थी। ओहो। दे देगा ये काम यो। किधर तो टूट रहा हो। रविंद्र। हाँ बाबू। तो के करण लाग रहे इसका भाई तो? यो नथुर बोर करण लाग रहे हैं। हाँ। और उनको पूछे थे, वो रेली राली ठाओगा ना, तो बोला, "भाई, पंप से देना पड़ेगा एक बार थामे।" मैं कहा, "भाई, ले जियो।" फिर मैं कहती, "फूट फाट रहा हो, प्लास्टिक का है, चेक कर लिया।" नथुरा में जो दो चीज चली जाने, वो खत्म नहीं होके आया, तने बेरा है बेटा। और उनकी हाँ भर ले, तो किस्से की भी हाँ भर ले। तो बाबू, जमींदार माणस वो है, जमींदार ऑफिसर। ये कोई चीज चाहिएगी, तो उन्हें देवांगे, तड़का अपनी कोई चीज चाहिए, नाट जाएंगे भाई। नाट दिया है एक मिनट में, मैं दुसंगी लेण चला गया उधर, नोला मार तो सही कोनी बोला। खेत में खूगी बोला, बोल, बोला, "तामे लेके हो गए या और उलाहना दे दियो ऊपर ते।" उन कह दियो, कोई बात ना फिर, अर भी नहीं, पांचों आंगली एक सी कोनी आ करे। देख, अपनी जरूरत थी वो नाटे जी दुख पाए ने, इब अपने जो चीज है और होंदी आस्ती नाटांगे तो उनका जी दुख पाओगा। बेटा नु कहा करे, जो काम आओ ना आधी रात ने, उससे तो ही लेन देन करना चाहिए। नगर में आदमी से इतने बेरा सारा कौन बेगा। बाबू, घणा तो मन्ने बेरा कोनी। मैं छोटा था ना, तो मैं तो एक कहानी सुना करता, एक महात्मा की और एक बिच्छू की। भाई, एक महात्मा एक बार नदी में नहाण गया, हाँ। तो उसने पानी लेके वो न्यू करया ना, तो एक बिच्छू हाथ में आ गया। ठीक है। और उसने वो बाहर काढने की कोशिश करी, बिच्छू काट गया। ठीक। और उसने साइड में धर दिया बढ़िया पे, फिर उल्टा फिर पानी पड़ गया। वो महात्मा ने देखा ना, फिर ठा के उसने वो काम करया, जैसे उठाओ बिच्छू उसका फिर लड़ जावे, लेकिन अंत में उसने उस ताई पार कर दिया। तो इस तै के समझा था अपने मेरे ताई, भाई देख, वो उसका स्वभाव था डंक मारना, और संत माता के स्वभाव है कि किसी की जान बचाना। तो बस बाबू, वही बात मेरे माइंड में चली जाऊं है। वाह रे बेटा, मान गया तन्ने। हैं? बचपन में सुनाया करता, हर ईब ताई वही देख ले, दिमाग में बैठा रहा भाई। तो अच्छी बात चल से। ठीक से बेटा, नु कह रहा, कर भला, हो भला, अंत भले का भला। हाँ। सुन मेरी बात। ये सारा सांग गिरवा तो लिया पिन, उस टाइम जुगाड़ था। यहीं पे चौके। चौके रीत सारा उदा ही हो गया। अब इन तो खाली गाटर गाटर लेने थे बेटा। ये देख तन्ने कंपनी छोड़ के नाश कर दिया। बाबू सही करया मन्ने। ये बता, दिन में तो आड़ा काम करदा और आधी बर में छुट्टी मारनी पड़ा करदी, क्यों पानी रात में खेत में लगाना पड़ा करदा, तो वो छुट्टी लेना मैनेजर भां भां करदा, और ऊपर तो नींद हो जाती वा न्यारी, और दिन में भी काम करदा, रात में बाबू सू तो आखिर में मानस। बेटा, एक बात सुन। दवाने नगद आओ सी, जमींदार सारी उम्र पां पीट लिए मन्ने। तो हैं? ये ट्रैक्टरां की ऋण की किस्तें कोनी उतरण लाग रही, बता। हैं, परसों बैंक वाला फोन आया था, कित्ते भरांगे? तेरी जब तो थी बंधी बवारी थी, बंधी तनख्वाह आया करती। मैं नसबराम था भाई, जिसा भगवान दया करता, उसमें गुजारा चल जाया करता। ठीक बाबू। तेरा ब्याह वाला कर्जा है, वो भी थोड़ा बहुत देना मन से का, वो भी चलने लाग रहा से। मैंने सोचा बेटा, एक बार मैंने इधर तो बात करी, दोबारा कंपनी ज्वाइन कर ले। यो देख, सारा डमडमा खराब हो रहा है, इन्हें बना लेंगे अभी। हाँ, अरे तो 40-45 हजार भी तनख्वाह मिले थी बेटा, थोड़ी थी के? बाबू, एक बात और सुन, रुपया सब किमे कोनी होंदा। हाँ, वा संत आली बात फिर लग गया करण में। हैं? ये मन्ने गलत शिक्षा दे ओड़ी, इसका मतलब उस टाइम में। और के? बाबू, सही शिक्षा दे दी, मेरा जीवन सफल हो गया। दारू का बैल मेरे में नै, बीड़ी का मेरे में नै, चाह का नै, हुक्का का नै, जो थारी देवड़ी शिक्षा नहीं हुआ नै, तो मैं भी जब गाम के कितने बालक सैं, न्यू गाळां में पी हांडी जाऊं सूं। बेटा, माँ बाप तो अपनी औलाद शिक्षा देण खातर हो, गुरु हो, शिक्षा देण खातर हो। सब तै पहला कौन माँ बाप चाहोगा अक भाई के नाम सै म्हारी औलाद शराबी हो, कबाबी हो, बेअदबी हो, हैं? अच्छा, तो रात की नींद रह रही, देख, नरियू बासी आवै सै, तू जाके सो ले 2 घंटे, मैं डगा दूंगा इसने तो आके ले जाएंगे ना। ना, ना, मन्ने छेती जाणा पड़ेगा, उड़ै काम करवाणा पड़ेगा। अरे आराम कर ले, सुन गया मेरी बात? रात में पाणी देके कितनी बारी आया था तू? तो बाबू, 4-5 घंटे का काम सै, करवा दो उसका। तन्ने बेरा है ना, आजकल मजदूरी मिलणी मुश्किल हो जा है, और ऊपर तै रुपये मांगो 860 सै, काम करने कोनी 100 रुपया का भी। चल भाई देख, मैं तेरे के लिए बहस तो करदा कोनी। शरीर जितना काम करे ना, क्या करे, उतना ही करना चाहिए बेटा। ज्यादा करेगा तो बीमार हो जाएगा। डॉक्टर तन्ने बेरा आजकल गंडासा लिए बैठे हैं, एक बार बुखार चढ़ जाओ, 10,000 बिना पैंडा कोनी छोड़े। और देख तेरी नींद कितनी आण लाग रही, बासी, बासी, बासी आण लाग रही। तो एक बात बता मन्ने, हाँ। और तन्ने सारा ज्ञान दे दिया था। हाँ। नींद और बासी क्यों आ गई? बेटा, शरीर नै आराम चाहिए है उस टाइम। तो बासी क्यों आ? हाँ, बासी आओ उस टाइम के शरीर न्यू कहे, भाई, थोड़ी देर मन्ने आराम चाहिए। देख, गाड़ी चलाओ सैं लोग, अभी ट्रैक्टर बाहवां खेत में, बाहवां है ना, कितना गर्म हो गया है। हैं? उसने अभी एक जोटा न्यू के छोटा सा मिले भी, क्यों इंजन गर्म होगा तो भाई वो बंद भी हो सके है और भी किमे खराबी आ सके। यो शरीर भी एक इंजन है, यो परमात्मा ने सब किमे ला रखा है इसमें। तो इसने भी आराम चाहिए कि नहीं चाहिए, न्यू बता दे। बिल्कुल चाहिए। अच्छा, न्यू बता, 60 साल पाछे गवर्नमेंट क्यों रिटायरमेंट कर दे है? के कारण सै? पाछा बुढ़े हाड़ हो है, काम बणे कोनी जी, रिटायर करा। हाँ, तो वाए तो बात सै रे। इब जवानी पहर में जो कमा कर लोगे, जमा कर लोगे, वो ही तेरा आगे काम आ जाएगा। ना तो बेटा, वाए बात है, जमींदार में तो किमे सै कोनी, छह किलड़ी पड़ी है, दो चार और लोगां ही वो होगा कि मैं आनी जाने वाला गाम लुहानी। अच्छा, वाए बात बनेगी। वो तो लुहानी तै याद आया। हाँ। वो मतलब फूफा आला के रहा, तू जाके आया था? के जाके आया था, दारू वाला कदे मान्या है भाई? उस टाइम तो कान पकड़े था, पैर पकड़े था, मतलब रिश्तेदार कोनी पीऊं, जिंदगी में हाथ नहीं लाऊं। इब तेरी बुआ का फिर फोन आया था। हाँ। न्यू बोली भाई देख कितनी कसम खावै था, हैं? तेरा आगे कितना सूधा बन रहा था, और ये फिर पी रहा है। बोल के कर लो बेटा उसका? आदत आला की आदत जा कोनी, लत पड़ जा ना एक बार शरीर में, वो जा कोनी। और भाई जावे तो उस बरगे और हो दो चार, रांड रंडापा काट ले, रंडवे काटण कोनी दे। क्यों कोई ना कोई शाम ने यार बेली मिल जा और चल रहा है, बोला के है, नोए है। तो ये चीज छुटण की कोनी होंदी, एक बार लत पड़ गई उसके। बिल्कुल तो बाबू। पहला तो भाई उसका बाप था, सौ ढाल का डर था। सुन गया? पिया तो जिब भी करता। हाँ, मौसा पिया करता लुक छुप की थोड़ी बहुत किते, जब तो हमने ना बेरा पाट्या। बूढ़ा डर था, बूढ़ा जाया पाछा आजाद हो गया, कोई कहणी ना सुणनी ना। इतनी बुआ की मानने के बालकां ही के मानना वो। सही बात सै बाबू। तेरे जाए बस मैं भी घुट्टी मार सकूं फिर तो। मन्ने संस्कार इसे कोनी दिए, वो कहानी नहीं सुना। संस्कार, यह चीज मैं कहना चाहूँ हूँ। अपनी औलाद ने संस्कार से दो बचपन ते। बचपन। बेटा, या चीज अच्छाई कोनी, बुराई कोनी, मन्ने कितनी बार कहा था, भाई बेटा, अपना रास्ते जाइए और रास्ते आइए, हैं? वो चीज तो देख, थोड़ी देर आराम कर ले, जा, मैं जाऊंगा, कोई बात नहीं। मेरा तो सच करे, मैं ताड़े सो जाऊं। हाँ, देखा, मैं कहूँ था ना, ये शरीर जो है ना, ये भगवान ने बनाया है, टेम सिर उठे, टेम सिर खावे, टेम सिर नहावे, हैं, और भाई आराम करे दो घड़ी। इब दोपहर हो रहा है, ये अगले दिन जरूरत होगी तो ले जाएंगे, बता तन्ने के पड़ी है, हैं? कुआं उनका खुदन लाग रहा है। जाना पड़ेगा ना मन्ने। बेटा, मैं इस बारे में कुछ नहीं कहता, तेरे तै बहस करने का कोई फायदा ही कोनी। इब तू आराम करन लाग रहा है ना, आराम कर ले, दो घड़ी बैठ जा, सो जा। और बाबू, एक चाय बनवा ले। हाँ। ये शीशम का पेड़ आड़े जाम गया, आड़े देख कितना बढ़िया जाम रहा है। और जमींदारां खेतां में सब बढ़िया लागे कोनी। तो बीज एक डाल, तन्ने बेरा खाद खूद कितनी पड़ी रहे बेटा, उड़े तो तन्ने बेरा यूरिया ने खत्म कर राखी धरती। तो इबके बाबू न्यू था, हम रुक जा था पिछली बार, शीशम को बोआ करने दिया। भाई, तेरी मर्जी है बेटा, देख ले, मैं तो कुछ नहीं कहंदा, मन्ने तो पाँ पीटने थे, उतने दिन पीट लिए। पूछो, मेरे तो साची बुझे ना। हाँ। खेत में जाण की हिम्मत भी कोनी, 3 किलोमीटर पड़े है। भाई, इतनी दूर ना मेरे पे जाया जा, कोई ट्रैक्टर आला मिल जा तो मिल जा, ना तो एक दिन अड़कस भर ग्या, पेट से इतना लिकड़्या, खेत में जाया कोनी जावे। 60 के घेरे में गया, 60 साल थोड़े नहीं होंदे टेंट में बेटा। तो हाँ, फिर तू 60 साल का हो, बेरा पाटा बाबू, ठीक है, इतने मैं तो के बेरा रहूं कि ना रहूं। ना, ना, भगवान करे मेरी उम्र भी लागे। चलो, तम चलो, चल, इतने आ जा। मैं ठा के लेके आऊं। वो आ लिया, वो हॉर्न बजाण लग रहा। ए भगवान, मान अरे, आया, डट जा, बैठ लिया, पंप ठा के। ठा लिया फिर, ना मानना, मन्ने बेरा है। हाँ। सै तो मेरा है ना। ये बोलेगी किमे? जब तक तो बुला लिया, 10 मिनट हो ली, न्यूए खड़ी है। के बोलूं मैं? कुछ बोलण का है नहीं। मेरे धोरे नहीं है किमे बोलण का। तू अपने ड्रामे देख पहले, तेरे ड्रामे खत्म हो जाएंगे या नहीं कदी? मेरे ड्रामे? ना, मेरे ड्रामे हैं। तो रजनी, साफ साफ कह क्यों ना देती कि मन भर गया मेरे ते? वो कह दे छोड़ के चला जा, चला जाऊंगा मैं। मेरा मन कोनी भरया। या देख, जाणे की बात तेरे मुंह पै आवे है, मेरे मुंह पै ना आंदी। दिन पर दिन इस रिश्ते में कलेश होंदा जा रहा है। प्यार तो मन्ने किते दिखता ही कोनी। नू कह दे कि खत्म करना है रिश्ता, तो मैं आज ही खत्म कर दूंगी। देख, देख, एक बस माचिस की छींक लाण की जरूरत है। यार, मेरे पर नहीं बर्दाश्त होता, तो तुझे कितनी बार कह रखा, काल भी तू उसकी गाल में हाथ पकड़ के लेकर जा रहा था, क्या हो रहा था भाई उसका? तेरा पकड़ लूंगा हाथ फिर। जा ना तू, इन बातां में कोनी आऊं मैं। बस यार। तो के बस, क्या तो लेके गया था तू उसे? जाऊं, रोला करण खातर बुला था। जा फिर, मन्ने कोई मतलब कोनी, ठीक सै? तू नू सोचा है ना कि मेरे में छो कोनी, मेरे में इतना छो है कि तेरा खड़े खड़े ने जला दूंगी मैं। फूक दे, देखूंगा क्यूकर जी लागा फिर। चिप जाऊं तो इसमें ला लूं हाथ इनके, उआं मर जाऊं करंट लाग के। ओए होए, ओए होए, नखरे। बस ही बे, के करूं रे? कान पकड़ दोनों। सॉरी। उठक बैठक। सॉरी। उठक बैठक। अच्छा, इब तो मेरे पे उठक बैठक मरवाओगी? उठक बैठक लगा। मैं उठक बैठक? हाँ। ले। बस, आड़े ना मैं उठता है। बैठा रह फिर। ओए, यार, नू मत रुस्या कर। तो तू उसने डॉक्टर के ना लेकर जाया करता, तभी इस पर कह रखी है मैंने। कोना लेकर जांदा, मरण दे। लेकर जांदा, दिमाग खराब करके रखा आड़े। कदे उसने डॉक्टर के लेकर जा है, कदे उसने कपड़े धुआ के लावे है, कदे किम्मे, कदे किम्मे, कदे किम्मे। मेरा तो जी झड़ गया देख देख के भाई, मेरे बस की बात ना है इतना बर्दाश्त करना। और देख ले कितने आराम से खड़ा होकर। इतना छो, तेरा पहले सिर में दर्द रवे है, यो पाट जाएगा सिर, अर फिर तू मरेगी अर गेल्यां मैं मर जाऊंगा। तन्ने बेरा यार रजनी, तेरे बिना मेरा जी ना लागे। फिर तू क्यों इस तरह की हरकत करा करा जिससे मेरा खून जले? यार, मैं बहुत प्यार करूँ हूँ तेरे ते, ना देख सकती तुझे किसी और गेले। मैं इतना ही बर्दाश्त करने लाग रही हूँ, वा भी बहुत बड़ी बात है कि तू उसके धोरे रहवे है। अच्छा, तो मैं तेरे ते प्यार कोना करदा, इसका मतलब? यार, बात सुन, देख, घरां है तो लेके भी जानी पड़ेगी, पर इसका मतलब यो थोड़ी ना है कि मैं तन्ने भूल जाऊं उसके चक्कर में। कब तक दूर रहना पड़ेगा तेरे ते, कब तक? यार, मैं उस इंसान ते लड़ाई कर कर के छिक ली, मेरा मन भर लिया उस इंसान ते। बेरा है, चेप होया रहे है मेरे। मन बेरा है। जागा। तू किम्मे मर्जी कहंदी रह, मैं तेरे ते प्यार करूं हूँ, तू मेरे ते प्यार करे। अरे मैं नहीं करती यार, उसने बीच में मत लेके आओ, मत लेके आओ उसने बीच में। जुकर तेरा दिमाग खराब हो ना, उसका नाम सुन के मेरा भी दिमाग खराब हो है। चेप हो लिया, फलाना हो लिया। नहीं लेकर आती उसका नाम बीच में। हाँ, तो बस मत लेकर आओ उसने बीच में, थोड़ी प्यार की बात कर लिया। क्या हो गया? किम्मे ना, वो काल ने हाथ जल गया था थोड़ा सा। उसने जलाया होगा। अच्छा, उसने मैं धोरे भी लागण दूं? खुद ए जल गया। वो सुसरा न्यू है, खामखा तेरे ते जले भुने जाए, कुछ उल्टा सीधा कर देगा, न्यू कह देगा, "यो काम कर ले," फिर तेरे चोट लग गई। कोई बात नहीं, या तो हो जाएगी ठीक। या ठीक ना, इसका बदला तो मैं आप ले लूंगा। के करेगा तू? वो तो मैं आप कर लूंगा। के करेगा? मैं, मतलब, घणी बात पूछे, के कर लूंगा मैं, और किसी की बात मत करे, हमारा अपनी बात करना रहा। इतनी दूर क्यों भाज के जा? अड़े के कोई घेर में आवे है? फिर? अरे आओगा तो मन्ने बात की डर भी ना किएगा, कोई आ जाओ चाहे। ओहो, इस इंसान ने डरना है। रहण दे। परसों जब हम शॉपिंग करण गए थे ना, अर वा बात मत याद दुआवै, रहण दे। क्यों ना याद दुआवै? तो हो जा करे, गांव में भी यार थोड़ी बहुत तो इज्जत है, तेरी भी और मेरी भी। ओहो। चल मेरी मार गोली मन्ने। बेरा कितने फुट दूर था? मतलब बंदी यहाँ खड़ी है और यो बंदा जाके वहां 10 फुट दूर। तो इससे अच्छा तो छोड़ ही देता। सॉरी यार। सॉरी यार। और सुन, मन्ने अपनी कोई टेंशन ना है, ठीक है? मन्ने साला कोई चाहे कुछ कहे जाओ, पर अगर तेरे तै किसे ने कुछ कह दी ना कि वा फलाणा ये न्यू थी, न्यू है, फिर मेरे बर्दाश्त ना होती यार। जब ए तो मैंने गुस्सा कोनी करा उस बात पे, क्योंकि मन्ने बेरा है, अगर तन्ने यो एक्शन लिया है ना, तो मेरी इज्जत के वास्ते लिया होगा। तो गुस्सा करणा तो होगा के, मन्ने बेरा है ना राजी क्यूकर करनी है। सही सै। अच्छा सुन, कल शाम ने चलना फिर ब्याणी? ना यार, मेरी इच्छा कोनी, क्योंकि मेरा उसने कर रख्या दिमाग खराब। हाँ, दवाई दुआ के लांदे हो तो वा बता दो, क्योंकि डॉक्टर ने 10 दिन की दवाई दी थी मुझे, अर वा हो ली खत्म। उसते तो मेरा कहने का मन कोनी करता। वा तो आप ए लाओ हो दुआ के, अर आप ए डॉक्टर के दिखा के लाओ हो। यार, ये तेरी दवाई, दवाई, ये बंद करवाऊंगा तेरी दवाई। और जिस दिन हमारा ब्याह हो जाएगा ना, ये खुद ही बंद हो जाएगी सुसरी। तो फिर बस, जब तुझे एक मरीज का इलाज पता है, तो फिर क्यों बिना बात के इनमें घुसने की कोशिश करे है दवाइयां में? तो बीमारी थोड़ी है यार तेरे कुछ, या टेंशन खावे तने। टेंशन भी खावे है। दूर रहने की टेंशन। टेंशन भी खावे है, लेकिन एक तेरे ते मिलण का बहाना भी हो जाए है यो। इब देख, डॉक्टर के कह के आई हूँ कि डॉक्टर के जाके आ रही हूँ मैं, अर तेरे ते यहाँ खड़ी होकर बात करण लाग रही हूँ। तो ऊं तो कूण देखण दे है, तो इस बात ने तू मेरी आप तो कह दे है, बहाना मार ले, तने बहाना पा गया इस चीज का। यार मैं भी तो कुछ बहाना मारूं। यार तू आदमी है, कुछ भी कह के निकल सके है। लिकड़ सके, फिर मैं गुंजन तो दिखूं धोरे तने, फिर तेरे आग लग जाए, तेरा फिर देखण का होवे, तेरा फेस एक बात तो है ना, गुस्से में प्यारी लग गए कति फिर। मेरा ना गुस्सा उठण लाग रहा है, बताण लाग रही हूँ, स्माइल कर रही हूँ, तो इसका मतलब न्यू कोनी कि मेरा छो कोनी आ रहा। तो फिर तेरा छो, मैं तो जब तो कहूँ, मैं तेरा फेस देख के वो गाना याद आवे मेरा, गुस्से में प्यारी लग गए। आए। रहने दे तू, फालतू ड्रामे कर। अच्छा, एक बात बता मुझे, कभी ऐसी सिचुएशन आ गई कि घर वालों के सामने मेरा हाथ पकड़ना पड़े? अरे तू घर आला के जिक्रा कर रही है, दुनिया के सामने पकड़ने तैयार हूँ मैं तो, बस तू पकड़ा तो एक बार। कोई नहीं, या चीज भी आजमा के देखूंगी मैं। देख, बहकागी ना, न्यू टाल जा है बैरण। सोकी रे, ओ सोकी। हाँ बाबू। कित गया बेटा वो? वो तो कोनी है घरां, आप तो बता के नहीं गए। मेरे तै बतावा तो मैं क्यों बुझवा बेटी? अच्छा, मैं पानी लेके आऊँ आप खातर। बेरा ए ना कोई है यार, वो पंदा है कोनी। घरां कोनी रहते बाबू, इब जी ना लागता ना घरां, बाहर की रोटी पसंद आने लग गई। ना बेटी, इसी कोई बात कोनी। अगर तो इसी कोई बात सै तू बता मन्ने। बता तो दी बाबू, इब उन्हें घर की रोटी अच्छी कोनी लागती, इब तो बाहरे बाहरे रहां। वो न्यू बोले के कि घरां मेरे बालक भी हैं, मेरी लुगाई भी बाट देखे है। बेरा नी कित रह है बाबू पूरा पूरा दिन। बेटी, लुगाई चाहो ना तो झोटे ने बांध दे, यो तो आदमी सै। बाबू, मेरे बस का कोनी, मन्ने तो भतेरी कह ली, कानां पै तारे हैं, अर कितनी कहूँ, वो न्यू सोचे जा है कि मेरे आगा पीछा पड़ी रहे है। बेटी, जे या बात थी तो तन्ने मेरे ते पहले बतानी चाहिए थी। तू बहू कोनी, बेटी मान रखी मन्ने। अर यो तो बेटी मन्ने है ना, इसकी माँ मर गई थी, ज्यां तै इसके ऊपर घणा दबाव कोनी करया, प्यार तै रख्या मन्ने। बाबू, वो तो सारे माँ बाप न्यू सोचा करे, हम अपने बालकां खातर के कर दां, के ओड़ा परा दां, पर उन्होंने तो सोचनी चाहिए ना कि मैं भी किसी की पराई बेटी ने लेकर आ रहा हूँ, इसका ध्यान रखूं। ठीक सै बेटी, तू चिंता ना करे, आन दे उसने, मैं समझाऊंगा। एक दिन तो मैं न्यू सोचूं था, अगर बिन माँ का है, तड़के न्यू कह देगा, अगर मेरी माँ मर गई, ज्यां तै मन्ने धमकाओ बाबू। और मैं सारी बात कर लूंगा उससे। और कोई भी बात हो, मन्ने बता दिया करे। तू मेरी बेटी सै, बहू कोनी। हाँ, हाँ बाबू, पर मैं तो न्यू ना बताया करती ना कि घर में कदे बाबू चिंता लेके बैठ जा और बिना बात की कास हो और वो न्यू के मेरे घर के कान भरे हैं। बेटी, अगर घर में कोई समस्या होगी, बताओगे जिब तो उसका समाधान होगा, नहीं बताओगे तो समाधान क्यूकर होगा, फिर तो वो बढ़ती चली जाएगी। जे या बात तू पहले बता दिया तो के उसके समझ में आ जा, मैं समझाऊंगा। चल ठीक सै, कोई बात कोनी, मैं एक बार पटवारी के जा आऊं, वो एक प्लाट नपवाणा है। हाँ। ठीक सै, रोटी राटी बना लो इतने। ले भाई, देख कितनी प्यारी बाछी है। राम राम देवर जी। राम राम भाभी, ठीक सै? सारा दिन बिटोड़ों में बड़े रहो, डांगरां का करे जाओ, कदे भाभी कानी भी ध्यान दे लिया करो। भाभी, के ध्यान देवां तेरे कानी, बता कोई काम सै तो। ओहो, कंडे। देवर जी, हाँ। थारा भाई तो फौज में रहवे। हाँ। और थाम इतने सुथरे, मेरे कानी ध्यान भी कोन देते, मैं भी सुथरी हूँ। भाभी, कौन कहे भुंडी है तू? तू तो कति परी बरगी हूँ तो। फिर ध्यान क्यां में कोन देते? मैं अकेली बोर हो जूं घरां, मैं के करूं? तो भाभी, न्यू बताओ, तो थारे कानी किस तरह ध्यान दूंगा? मन्ने खुद के काम करने पड़े हैं, और ऊपर तो भाभी देख, मेरे घर आली आ रही है, और वा कति सुथरी है, और देख, उस ते सिवा मैं किसे कानी देख्या ना करता कदे। मेरे घर क्यां ने भी नी करम फोड़ दिए मेरे, वो काला कटीला मड़ूड़ गेल ब्याह कर दिया। थाम हो नी मेरे खसम। तो मेरे ते नी एक नंबर का जोड़ी लागे। देखो, जोड़ी देखो। भाभी, वो थारे पर टक्कर की हूँ नी मैं, बराबर बराबर। भाभी देखो, हाथ तो लगाओ ना। क्यों? ताम लागो भाभी, भाभी न्यू कह माँ समान होया करे। हाँ? किसने कह दिया माँ समान होया करे? देवर भाभी के मजाक नहीं कर सकते? भाभी, मजाक तो होया करे, लेकिन जो ताम इब कहण लाग रहे हो ना, साफ साफ दिखे है कि ताम के कहना चाहो मेरे ताई। फिर मैं इसा ना हूँ, देख, मैं हूँ पत्नीव्रता आदमी। ठीक है? ओ पत्नीव्रता, उसका के करोगे मोटी डोडा का? हैं? मैं देखो स्लिम सी, सुंदर लग रहा है। भाभी, सुंदर लागो हो और भगवान करे थारी सुंदरता बनी रहे, लेकिन या बात सोचो, थारा घर आला ना फौजी है और वो बॉर्डर पर देश की रक्षा करे है, तो पीछे के करूँ इस फौजी का? 7 दिन ओड़े रहवे, 6-6 महीने में भी एक बार आवे, 2 दिन मुंह दिखाण खातर। देख, मैं सड़ी जाऊं आड़े, मेरे जमा भी ख्याल कोन करता, नू कोनी सागे ले जाए, फौजी है। तो भाभी, उसकी ड्यूटी है ना, उड़े बॉर्डर पर। इससे अच्छा तो डांगरां का ही कर लेता। तम सही हो देवर, बुरा मानण की बात कोनी। भाभी रुको, ताम तो कति लिमिट क्रॉस करण लाग रहे हो। बात सुणदे नहीं हो, मैं के कहना चाहूँ हूँ। फौजी हो है ना, देश का सिर का सबसे बड़ा ताज हो है, और ताम तो खुशनसीब सो, ताम फौजी मिल रहा है। और देखो, वो ना चाहिए देवर मन्ने इसी खुशी, मन्ने तो तम चाहिए। भाभी, इस तरह बात ना करो। देखो, मैं थारी बहुत घणी इज्जत करूँ हूँ, बिना काम छोटी बात बध के राड़ बन जाया करे। मैं न्यू कोन कहंदा कि राड़ बन जाएगी कि मैं नहीं राड़ बाड़ बनती, किसने कौन के बताऊंगा, कौन देखा आड़े, कोई कोन देखता। ताम किसे ने बताइयो ना, मैं किसे ने बताऊं कोनी, फिर किसे ने के बेरा पाटेगा। भाभी, मानू हूँ कि कोई ना देखण लाग रहा, और ना तू बताओगी ना मैं बताऊंगा, लेकिन ऊपरला देखे है, और ऊपर तै फौजी का थारे ऊपर कितना विश्वास है, किसी के लिए विश्वासघात नहीं करया करदे। विश्वास तै जवानी ना कटे, भूख लागे तो सबने रोटी खानी पड़े। भाभी, ये जवानी जूनी और प्यार मोहब्बत कुछ ना आया करे, बस 4 दिन के चोचले आया करे। मानो मेरी बात, या बात हमने मेरे ते तो कह दी है, किसी और ते ना कहियो। न्यू कहा करे, बदनामी छोरी की होया करे, छोरे की नहीं होया करदी, समझ गए ना? और एक बात और सै, वो बस रंग उसका सांवला है, मेरे तो हष्ट पुष्ट है, लंबा ठाडा है और कितना बढ़िया रहो टैन फैन में। और मैं के हूँ, माटी माटी में हो जाऊँ, गोबर में गोबर हो जाऊँ, सिंपल सा रहने बंदा हूँ। देवर, तम तो इस लोअर टी शर्ट में बहुत सुथरे लागो, और वो पैंट शर्ट पहर ले, जद भी भुंडा का भुंडा ही लागे वो, वो ना हो सके कदे सुथरा। मैंने तो जबरदस्ती हाँ कर दी। भाभी। घरक्यां ने जबरदस्ती ब्याह कर दी और मैंने जबरदस्ती हाँ कर दी घरक्यां की सोच के, नहीं तो मैं ना करवाऊँ और उसके गेले ब्याह। मन्ने तो तम देखते जदे पसंद आ गए थे ओड़े। तो भाभी, रूप रंग तो प्यार कद तै होण लग गया, मन तो आया करे, मन मिल जाए है ना, उससे बड़ी कोई बात ना आया करे। तो देवर, म्हारा मन कोनी मिल रहा, मेरा मन थारे में मिल रहा है। तो भाभी, थारा तो मन मेरे में मिल रहा है, लेकिन मेरा मन तो मेरी घरआली में है ना, मैं बाहर क्यों मुंह मारूंगा, न्यू बता दो ना। बाहर कड़े है, मैं थारी घर की रही, बाहर थोड़ी ना है। भाभी। हाँ, करे जाओ भाभी भाभी। इतनी ज्यादा भी नहीं, मैं थारे ते कुछ कहंदा नहीं, इसका मतलब तम कति सिर पर चढ़ण लाग रहे हो। जब थारे ते बता दी जो बात थी वा, और ऊपर तै तामे ना खुद ने सुधारो। ताऊ अर ताई सै, वो तामे न्यारे गेर राखे हैं, फौजी सै, वो उड़ै है, तामे एकली रहण लाग रही सो, तामे खुद सोचना चाहिए, तामे तो मेरे ताऊ ताई की सेवा करनी चाहिए, उनका भी जी राजी हो जा, और थारा भी पुण्य मिलेगा तामे किमे। मिल लिया पुण्य, कमा लिया पुण्य, और ना चाहिए पुण्य, ठीक है? दुनिया की सोच सोच के मैं अपने बारे में सोचना बंद कर दूं के? मन्ने मेरे बारे में भी सोचना है। 6 महीने हो गए उसने गए ने, इब तक ना आया, और साल साल ब्याह ने हो गए, 1 साल ब्याह ने होया सिर्फ। तो भाभी, फिर के हो गया? म्हारा मन जमा भी कोनी मिल रहा। मैं तो कहूंगी घर क्यां ने फोन करके, मेरे तो उससे जमा छुटकारा चाहिए मन्ने तो। भाभी, हाथ जोड़ के विनती है, फौजी भाई ते मेरी भी बात होया करें, और वो न्यू कहा करें, तेरी भाभी का ख्याल रखिए। हाँ, और तो नहीं बता रहे, तेरे भाभी का ख्याल रखिए, फिर तो ख्याल रखे तो कोनी मेरा। तो भाभी, जो तामने कोई काम करवाना हो, वो बताओ ना, किमे सामान ल्याके देना हो, ल्याके दूंगा। ताम न्यू तो बताओ, लेकिन मैं यो संबंध नहीं बना सकता आपके लिए किसी प्रकार का। कितनी गर्मी हो रही है, एक तो अड़ै बिटोड़ा में पड़्या, चाल घर में। भाभी, चा पाणी प्याऊंगी। भाभी, मन्ने चा पाणी की भूख ना है, अर चा तो मैं भी ना पिया करदा। चल, ठंडा प्याऊंगी। भाभी, मान लो मेरी बात, देखो। मैं तो ना मानूं, मन्ने तो आप बहुत पसंद है। भाभी, मान लिया कि मैं पसंद हूँ, लेकिन मैं तो न्यू चाहूँ हूँ कि आप उसे ने पसंद करो जिस गेल भगवान आपकी जोड़ी बनाई है, ठीक है? एक बात सुन ले, तेरी वही घसी पिटी बात रहवे, इतनी देर होगी बात करदे ने, लेकिन घसी पिटी वही बात, आण तने उसी बात पे है हमेशा, ठीक है? भाभी, तो मैं न्यू बताऊँ, तम क्यूकर समझाऊँ? मैं मानू हूँ कि वो 6 महीने में आओ है, 12 महीने में आओ है, लेकिन मैं बताने लग रहा हूँ, वो इतना प्यार कर रहा है आप तै, हद तै ज्यादा। छोड़ो, चलो चलते। भाभी। चलो, आ गया, एक बार प्यार तो समझा दिया, दूर होके बात कर ले। चलो, मन्ने पसंद ना कि मेरे घरआले ते कोई मेरा हाथ भी लगावे। अच्छा, हाँ। बन रहे हो पतिव्रता, बताऊंगी तुम्हारी घरवाली को बिटोड़े में मेरे साथ ना छेड़छाड़ करी थी, फिर देखना। ताम इसे बता दियो, उसने मेरा विश्वास है कि मैं ऐसा बंदा ना हूँ, ठीक सै? विश्वास ही तो तोड़ना है, देख 1 मिनट में तोड़ो। भाभी, न्यू तो दुनिया दुनिया मार के सो है, फिर किसी के मारे तो कोई ना मरया करता, ठीक है? म्हारा प्यार और म्हारा रिश्ता अटूट है, सारी दुनिया एक कानी हो जियो, लेकिन मेरा, मेरे घरआली का। मैं आपका भाषण सुनने नहीं आई हूँ। प्यार की दो बात करनी है तो बताओ, वहां जाके बैठ के प्यार की दो बात कर लो मेरे से। चलो भाभी, आ जाओ। भाभी। आ जाओ। एक बार ना करा है, ठीक है ना, बताऊंगी घर क्यां ने। जो लुगाई आपका घरआला की नहीं हो सकती, वा मेरी कित तै हो जाओगी। शर्म आनी चाहिए इसने भी कि इसका घरआला इससे कितना प्यार करे है, और या बाहर गुच्छरे उड़ाने की सोच रही है, और ऊपर तै उस फौजी के माँ बाप की इसने बिरान माटी कर दी। अरे उनके चरणां में तो गंगा जमना बहो है, क्या समझे तो। फिर ना, इस पर तो जवानी का भूत चढ़ रहा है। 4 दिन की जवानी हो है, फिर वो बुढ़ापा आना है। शरीर के है, आज सै कल नाश हो जाना है। यो तो माटी सै और माटी में मिल जाना है। रजनी, ए रजनी। एक तो मेरा इसने दिमाग खराब कर लिया। के है? आए बेटी, ये आसंग कोनी, थोड़ी सी ना लापसी बना दे बेटी, और तो किमे कोनी बनदा। ले। वो खा ली। ऊं तो इसकी आसंग कोनी, ऊं इसने लापसी चाहिए। हाय, लापसी के बेटी। पर नो। हाय बेटी, एक तो बैठना सीख ले। ये सासू का पैत्या बैठा कर, उसका सिर पर चढ़ के नहीं। याही तो बात सै इस घर में। मेरे तो हमेशा बहू मान्या है, बेटी तो कदे मान्या ही कोनी। जे बेटी मान लेंदी ना, तो आज मैं नू कोनी करूँ थी, जिस तरह करण लाग रही हूँ। हाय, ए राम रे। बेटी, ये लापसी हलवा में पड़या करे सै घी, और वो तै लेके ऐसा ताता पानी करया, चून बून दिया, और वा पतली पतली बना दे, गुड़ियानी सी बन जाएगी वा। खड़ी हुई है। ए राम, कित लेके जाएगी वे? फिर कोनी हिम्मत इतनी मेरी। हे माई। चक्कर आण लग रहे। हाँ, चल, चल। यो घर पड़ा है, जाके बना ले, जा। बेटी। तेरे हाथ पांव टूट कोनी रहे, मरी कोनी, जिंदी है तू, ठीक? मेरे तो कर्म फूट गए थे जिस दिन तै मैं इस घर में आई थी, उस दिन तै तमने मुझे दुखी राख रख्या है। आज यू काम कर दे म्हारा, आज यू काम कर दे म्हारा, आज डंगरां का करिया, मेरी आसंग कोनी, आज घर का कर दे, मेरी आसंग कोनी। अरे तेरी आसंग कदी रहवे भी या नहीं, या 24 घंटे तू मरदी रहवे? बस सुना ली बेटी, ए मैं तो तेरी बड़ाई करदी करदी कोनी छिकदी। म्हारे बहू संस्कारी इसी तो किसे का भी कोनी। ए पड़ोसियां के देख वा किस कारी है, वा सिर पर तो लत्ता राख दी ने, अर तन पर कुर्ता न, वा ओड़े एक टुकरी पहर ले सै, अर हांडी जा सै गालां में। तो मैं के करूं इसमें, मैं के करूं? अर तू नू कह है, बड़ाई करे है मेरी, कड़ै कर दी तने मेरी बड़ाई? सारा गाम गली या बात कह है कि इसकी सासू सारी जगह बुराई करती हांडै है। के ठा लिया मन्नै तेरा? बेटी, मैं बाहर जाऊं भी सूं। एक गोबर तू पाथ के आवै, डांगर तू नीर के आवै, झाड़ू बारी तैं कर गली में। मैं न्यू बता दे, घर तै बाहर लिकड़ूं भी सूं के? तेरा ससुरा आ गया, उसने चा की कूपी दे दी, दे दी, ना तो बेटी उसका भी तैं करै सै। ये मैं कौन सा दिन न्यू कहूं कि मैं काम आगी ना बात, आगी ना बात तेरे मुंह पे कि काम मैं करूं हूं, तो मैं बांदी लाग रही के इस घर में, हैं? हाँ बेटी। नहीं, तमने मेरे ते इतना दुखी कर रखा है इस घर में, मैं बांदी हूँ के? एक भी काम खुद नहीं करती है, ना वो तेरा छोरा करता, ना तू करती, बिना बात के मेरे करम फोड़ दिए इस घर में आंदे ही सार। कड़े मरूं मैं जाके? बेटी, रोण आली कोसी बात सै? तेरे पै ना काम बणदा तो न्यू कह दे, अक माँ मेरे पै काम कोनी बणदा। अर के नाम सै, तू कर लिया कर बेटी, कोई बात कोनी, मैं गोली दवाई लेके मैं कर लूंगी बेटी। कहीं नहीं करती तू, तू नहीं करती। तेरे ये ड्रामे जब तक बंद ना होवे, जब तक मैं इस धरती पै तै ना चली जाऊं। कदे तो तेरे छाती में दर्द, कदे तेरी टांगां में दर्द, कदे तेरे हाथां में दर्द, कदे ना कदे नू भी कह देगी कि माँ आज ठीक सूं, घर का काम मैं कर दूंगी। चल बेटी, तन्ने कह दी अर मैं ठीक होगी, सारा काम मैं कर लूंगी। अर तू जावे मत बेटी, मेरे बेटे का के होगा? मेरे तो घर का ताला ही लाग जाएगा, मैं तो जीते जी मर जाऊंगी। बुढ़िया, एक पॉइंट ऊंचा सुणन लाग गया क्या तुझे? या मुझे इस घर तै धक्का देणा चाहवै है? मन्ने कद कही जाण की बात? ना बेटी, मन्ने न्यू सुणी थी, अक भगवान बोले मन्ने ना लिकड़ ल्यूंगी इतना, तो मैं तो न्यू ही सोची। वा घर जाण की बात कोनी होई थी, आसमान में जाण की बात। ना, ना, बेटी, के बोलण लाग रही है? आसमान में तो मैं जाऊं, मेरा टेम आ रहा है। तेरा टेम ना आ रहा। ना, तू नहीं मरती। तू जिब तक इस घर में तै सारे आदमी नै खा नहीं लेंदी ना, जिब तक तू पाणी कोनी पीवे, ठीक है? इस घर में तो करम मेरे फूटे थे आण के। मन्ने इस घर में जिस दिन तै कदम धरा था ना, उस दिन तै मेरी अति आगी थी। कदे तो तेरा वो पूत, वो इसा जाम राख्या, वो चलदा हुआ सुथरा कोनी लागता मेरे गेले, हैं? कदे तो वो बुढ़ा, उसा कदे किम्मे दो बणा का, कदे किम्मे, कदे तेरी लापसी पूजो। हम तो इन्हीं धोक में रह लेगे बस। बेटी, तन्ने किम्मे करण की जरूरत कोनी। आज पाछे मैं मेरे छोरे का भी काम करूंगी अर वो बुड्ढे का भी काम करूंगी, मैं मेरा भी करूंगी। तू सुख शांति तै रह ले बस। बहुत बहुत धन्यवाद आपका, अगर आप यो काम करोगे। हे भगवान, किसे किसे दिन दिखा दिए तन्ने, मन्ने तो या उम्मीद भी कोन थी। अरे मैं तो, मैं कहा मेरी बहू इतनी सूधी है, इतनी संस्कारी है, मेरी तो बहू के मुंह में बोल कोनी। अर आज तो या बड़े बड़ी तोलगी, मेरे समझ में भी कोनी आई थी के न्यू बोलेगी। मेरा भरम था, आज यो भरम मेरा टूट गया। आज तो लेट हो गया यार, काम करवा कर भाई। अरे पैर लूंगा। कोई बात ना, मैं फीता बांध। मैं न्यू कहूँ थी आप तै, वो मेरी माँ बीमार हो रही है, गेल्यां चाल पड़ोगे? हाँ, तो मन्ने बेरा था इस बात का। अच्छे भले तै ये काम करण तै रही। मैं भी न्यू देखूं, आज देवी मंडवा क्यूकर आ रही है, जूते जाते हैं, फीते बांधे है। आप तो मेरे पति हो, मेरी सरकार सो, आपका काम नहीं करूँ तो किसका करूँ? तो बात इसी है, कदे तो तू बीमार अर कदे थारे घर के बीमार। मेरे जड़ कोन राखी सारे डोणे। फिर वो तो मेरी माँ है, आपकी माँ कोनी लागती के? तो लागे तो यो काम थोड़ी है, अक मुंह उठाया अर चाल दूं फिर मैं। क्यों? जब मैं आपके माँ बाप ने अपना माँ बाप समझूं, तो मेरी माँ आपकी कुछ भी कोनी लागती? तो रोज रोज का काम ना होया करता, माँ ना लागती, फलाना ना लागता, सिर पै आके खड़ी हो जा सारी हाण। मैं नाटू थोड़ी हूँ। तीसरे दिन का काम हो रहा थारा, तो कदे कोई बीमार, कदे कोई बीमार, उसने उड़ै ले जाओ, उसका अल्ट्रासाउंड कराओ, उसका यो कराओ, मैं तो न्यू रह गया बस। कद गए हो श्याणा? साल भर में तो एक बार मैं अपने घर जाऊं। ओ तेरी का, न्यू कह कद गए हो? और कौन जावे है? मैं जांदा ए कोन तेरे लेके घरां कदे। कितना टाइम हो गया? आप अपनी खुद अंतरात्मा में झांक के बताओ कि आप कद मन्ने घरां लेकर गए थे? मेरी अंतरात्मा ने रहण दे मेरे धोरे, ठीक सै? घणी बात ना बता अगर, घणी बार समझा लिया मन्ने, पर तेरे पल्ले तो पड़े किमें, बुद्धि में तो गोबर भरया है सारी हाण। आप चाहे आज कुछ भी कर लो, मार लो, पीट लो, और सारी उम्र आपने अपने मन की तो चलाई है, पर श्याणा, आज मन्ने मेरी माँ के धोरे ले चाल, तबीयत घणी खराब हो रही है। देख, हाथ जोड़े है, फंड कर रही है। क्यों डोंडरे करया करे? अर ना जावे तो मर ना जावेगी वा। श्याणा, किसी बात करण लाग रहे हो आप? मैं अपनी माँ के खिलाफ नहीं सुनूंगी। आप समझते क्यों कोनी? मेरी माँ की तबीयत घणी खराब सै और मैं आपने कदे कोनी कहूँ, पर इस बार, बस इस बार मन्ने मेरी माँ के धोरे ले चाल, लेके चालना है। वो बीमार हो रही है, वो पुकारे, मेरी बेटी मेरे धोरे आ जा। तो मन्ने कर राखी है के बीमार है? आपने कोनी कर राखी, पर इब तो उसने हम दोनों की जरूरत है। अर अपन नहीं जावांगे तो और कौन जावेगा, न्यू तो बता दो। भाई, मेरी तो आसिंग सै कोना रोज रोज हांडण की, ठीक सै, मेरे जुड़वा ले हाथ तू, छोड़ दो पैंडा मेरा, जी लेण दो मने, और बतेरे काम है मने। पैंडा न्यू थोड़े ना छुट्या करे श्याणा। आपने मेरे तै वचन दे रखे हैं कि आप जिंदगी भर तक मेरा साथ दोगे, फिर आप मन्ने पीछे क्यों छोड़ो? अपने हर दुख सुख में गैल क्यों नहीं रखते? बता रखी है, तेरे ती के दुख सुख बतावे? कुछ भी बता दे उस बात का तो तन्ने उल्टा मतलब काढना। तेरे ती कितनी अच्छी कह ले, पड़ेगी उल्टी। गधा आला काम हो रहा है तेरी गेल्या, कितना समझाऊं तन्ने मैं? ठीक सै, मन्ने घर ले चाल। ठीक सै। मेरी माँ ने मेरी घणी जरूरत सै श्याणा। मैं तेरे पैर पकड़ूं। मैं मेरी माँ के बिना नहीं जी सकती। पूरी जिंदगी में सब कुछ खो दिया, और जब आपकी गैल ब्याह होया ना मेरा, तो मैं अपनी आखिरी आस लेकर आई थी कि मन्ने जिंदगी में बहुत खुशी मिलेगी, पर आप दोनों को खुशी नहीं मिली। अरे फिर नीचे क्यों पड़े है, क्यों डोंडरे करे यार गुंजन? तो डोंडरे कोनी कर रही, मन्ने मेरी माँ धोरे ले चाल। आप समझते क्यों कोनी? बस सीधी बात या है, ना तो मैं जांदा, तन्ने जाणा हो तो तू चली जाइए। क्यों? मन्ने काम है यार। आपके बिना क्यूकर जाऊंगी मैं? हॉस्पिटल और ये देख रेख तो आप ए करोगे, मन्ने कदे कुछ करया ही कोनी। आप समझते क्यों कोनी? तो कितना समझूं मैं, कितना समझूं? छक लिया मैं समझ समझ के, उम्र लिकड़न जा रही है मेरी सारी, कदी मार दिया मैं, आड़ती भर लिया मैं, आड़ती। श्याणा, दुख सुख में तो आप ए काम आओगे। एक बार क्या तो किससे मदद मांगूं, आप मन्ने बताओ। जिस तै जी करे ना उस तै मांग ले, पर मेरा आगे ये लटोटर मत करया कर। इसका मतलब आप कोनी चाहो? कितनी बार समझाऊं, कितनी बार समझाऊं? जब एक बार नाट गया ना, तो नाट गया, एक तै ना लाग तो मैं नहीं जांदा भाई। मन्ने और काम है, जाण दे अपना, मन्ने काम कर लेण दे। ठीक सै, जाओ आप। मैं आपने कदे कोनी टोकूं जिंदगी में। और जब मेरी माँ का कुछ हो गया ना श्याणा, तो मेरा भी जीण का कोई फायदा कोनी। मैं अपनी जान दे दूंगी। तो दे देगी तो काल दे, मेरे लेके काल की मरती, आज मर तू। ठीक सै, मन्ने ओट कोनी राख्या यो बोझ ढोणा। बोझ लागे के आपने? है बोझ लागे के है। तो फिर आप मन्ने ब्याह कर क्यों लेके आओ थे? तो ठाडू मत बोले, ठाडू मत बोले। घणी बार समझा ली है, जबान ना डरती, कर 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 दिमाग खराब कर रही है। और मन्ने बता दिया ना जाणा, जब ती तो मैं नाटूंगा, इब तन्ने भी ना जाणा। मेरे लेखा वा काल की मरती, आज मरो। आई बात समझ में? पागल हो क्या आप? आपकी हिम्मत क्यूकर हुई मेरी माँ तै या बात कहण की? तू फेर ठाडू बोल रहा है, फेर ठाडू बोल। गुंजन, बच ले मेरे हाथां। ना इसा ना हूं मैं कती। जीते जी मार रखी हो आपने मैं। जीण की तो कोई आस भी कोनी। अर मैं तन्ने कहूँ, मेरी घेटी में गूठा दे दे, अगर मेरी माँ धोरे नहीं जाण देता तो मन्ने मार दे, मन्ने पीछा छूटेगा। मैं तन्ने मार दूंगा, ठीक सै, आई बात ना। अरे बड़ी राड़ है, दिमाग खराब कर दिया खामखा। माँ, क्यूकर आऊं मैं तेरे धोरे? मन्ने तो सारे ताले खोल के देख लिए, सारे बाजे बजा के देख लिए, किसे आदमी के पल्ले ला दी मैं तन्ने। ना ढंग से चैन ते जी सकती और ना रो सकती। क्यूकर आऊं माँ? अरे बावला, याद तो घणी आवे है तेरी, पर के कोई आ गया, फिर करूँ। ए बेबे, किस तै बात करे है? किमे ना, मेरी सहेली का फोन आया था। तू बता, किस तरह आणा होया? ए बेबे, तू अपने आदमी पे ध्यान दिया कर। के कर दिया उसने? मेरा घरां बड़ गया। हैं? और के, छेड़खानी करण लग गया। मेरे सासू ससुरे घरां कोनी और ना मेरा आदमी घरां। तो तेरे पे मारा कोनी गया उल्टे हाथ का? मारा था थप्पड़, फिर चला गया। बेरा नी कितनी गाम की लुगाइयां गेला सेटिंग पावेगी उसकी। या बात तो मन्ने बेरा है कि लुच्चा तो एक नंबर का सै वो। मैं ही ओटण लाग रही हूँ उसने। अर उसके घर के नू कह है, शरीफ सै यू तो, यू तो शरीफ सै, इसने किम्मे कोनी बेरा, लेकिन नू कोनी बेरा, 70 जगह का गू खा के आ रहा है वो। शरीफ कोनी, बदमाश है, बदमाश। जदे बड़ जावे एकली लुगाई ने देख के घरां, के बेरा किस किस के घरां बड़ता होगा। याही तो बात होगी ना कि मेरी तरफ का कोई बोलणिया कोनी। ठीक सै, सही करा बेबे तन्ने मेरे ती बता दी। अर जे तू आज मेरे ती ना बतांदी ना, तो मन्ने तो या सच्चाई बेरा ही कोनी लागदी, क्योंकि ना तो मैं गाम में किसे धोरे जांदी, ना मैं किसे धोरे बैठदी। मैं समझ सकूं तेरे दर्द ने, मैंने तेरे तै आके जाते ही बताई है, ताकि तेरा घर बर्बाद ना हो, बसा रह जा घर। नी मैं तेरे धोरे आण तै पहले थाने में भी जा सकूं थी और 112 पे फोन भी कर सकूं थी। मैं सोचूं गाम की इज्जत गाम में रह जाए। बेबे, फोन कर देंदी ना, तो सब तै ज्यादा बढ़िया काम हो जांदा। मेरे धोरे आके तो तन्ने गलती करी है, ठीक? मैं क्या कर सकूं हूँ उसका? उसके घर के नहीं उसका कुछ कर पाए। लेकिन बेबे, तू कर सके है, बहुत कुछ कर सके है। कंट्रोल कर अपने आदमी पे, नहीं तो यो इब करे है, फिर सारे गाम की लुगाई ना छेड़ेगा, बेरा ना किस किस ना छेड़ेगा फिर। बात तो सही कह है पूजा तू, वही बात। ठीक है बेबे, तू अपना काम कर। ठीक सै, मैं करूंगी बात। आवे जब पूछिए उसने के करके आया, के नहीं करके आया। ठीक सै, कोई बात नहीं, जा तू। सुन ली होगी तन्ने सारी। मेरे ते क्या कहण लाग रहा है? मैं तो तेरे ते कहण लाग रही हूँ कि उसके अंदर कमी सै, हैं? ले जा मन्ने आड़े ते, ले जा मन्ने आड़े ते। तू ले जाके ही राजी कोनी। यार, मेरा दिमाग खराब ना करे रोकी, तेरे ते 20 बार कह रख्या है मन्ने कि मैं तेरे ते प्यार करूं हूं, जदी तेरी गेला जाणा चाहूं हूं। हाँ बता, के बतावे है? कुछ ना, घणी टेंशन मत ले। यार, टेंशन ना ले रही मैं। ले रही, खामखा की टेंशन ना। पड़ा रहण दे सुसरा, जो किमे करे, करण दे। अरे, उसका मुझे घंटा फर्क ना पड़ता किमे कहे जाओ वो। अरे। मन्ने फर्क पड़ा है तेरे ते, क्योंकि प्यार करूं हूं मैं तेरे ते। मन्ने तेरी गेल रहना है, घर बसाना है। ये चिक चिक बाजी मेरे बस की बर्दाश्त कोनी, न्यू बताण लग रही, एक दिन मेरे सिर की नस पट जाएगी और किमे कोनी होवे। कोना पाटण दूं नस, इसा है, शाम ने मिलेंगे, तने फिर बताऊंगा, मेरी गेल भी इसा हो रहा कुछ। शाम ने मिलना कोनी है। हाँ, मन्ने बेरा के करना है। आगी समझ में? तेरे भी आगी होगी ना? आगी समझ में। बस ठीक है। फोन ने ना, तू भी अपने या तो सिम तोड़ दिए, और मैं भी अपनी सिम तोड़ूंगी। ठीक है। ठीक सै। छो मत ठावे घणा, परेशान ना होया कर तू। कोनी हो रही परेशान मैं। हो रही रे, रुक्के मारण लाग रही, देख मन्ने फोन में कभी सुने। अच्छा ठीक सै, सॉरी। मेरे ते इस तरह बात करो हो जिस तरह मैं आपके ऊपर 24 घंटे गुस्सा करूँ हूँ। यार, मेरी आवाज इस तरीके की होगी, जब मैं क्या करूँ? गुस्सा कर करके, गुस्सा कर करके ना मेरी ट्यून इस तरीके की होगी यार। कोई बात नहीं, या ट्यून भी अच्छी लागे मन्ने, बेरा है ना। ओए होए, हंसी। बस, तेरा यो प्यार वाली बातें ही तो मन्ने हंसा दे। ये नटखट जो अदाएं करे ना तू, मन्ने यही अच्छी लाग्या करे तेरी। तेरे पे सीखी है, मन्ने कौन सा पैदा होए तो आए होती। ओहो, मेरे पे तै सीखी है। और? रहण दो, रहण दो। मैं इसी मास्टरनी ना हूँ कि मैं क्लास देंदी हांडू हूँ आड़े ने, ठीक है? बाकी एक बात बता। रविंद्र ने करया चाला, देख कड़े जाके डूबया है। जिसा है, इसी के धोरे तो जावेगा। क्यों मेरे मुंह तै खुलवावे है मेंटल? गांव में किसी ने सुन लिया ना, आड़े मेरी इसी तीसी कर देगा। हाँ, न्यू की ढाल है, कोई पैदा होया गांव में इसी तीसी करण आला, मैं एकला ही भतेरा। वो तो मन्ने बेरा है, मेरे पीछे शेर खड़ा है, मन्ने टेंशन लेने की कोई जरूरत कोनी। चल ठीक है, इब घणी बातां पे मत लावे, शाम ने मिलेंगे। मैं तो नहीं काटदी फोन। ना काटे फिर। ठीक सै, काटूं हूँ फोन ने। चल ठीक है। ओह, रविंद्र, तन्ने तो खुद ही बहाना दे दिया, पर अच्छा करा। नू कहेगा फिर गुस्सा करे है। ले, आज भी इसकी शक्ल देख ले, देख। अरे ओ, क्यों भुंडा मुंह बना रही? तन्ने ना बेरा? ना बेरा के तन्ने? यार, नू मत करया कर। तू नू कह दे ना कि मेरा उसे छोड़ने का जी नहीं कर रहा था, घर तै निकलने का मन कोनी कर रहा था। कद की खड़ी हूँ, नू बेरा है? 1.5 घंटा हो लिया मन्ने उरा खड़े खड़े। 1.5 घंटा हो गया? हाँ, सॉरी यार, सॉरी। आज तेरी सॉरी तो ना मानूं। आज तो राजी हो जा। उल्टी जागी आज तो मैं। हाँ, किते? किते? उड़े, उसे रविंद्र धोरै? यस। जा सके? जा। पर मैं ना जाऊं गुंजन धोरै। तू कित जागा फिर? कित्ते भी जाऊं, के मतलब? काला पानी उतरूं, मरूं मैं जाके कित्ते। एक ना, तेरे तै 20 बार कह रखा, मरने का नाम ना लिया कर, मेरा खून जले है। आ तो गई लाइन पे। कोई बात नहीं, सॉरी कहने लग रहा मैं। इतनी देर वेट कराने खातर सॉरी। और आज मेरा पति बनने वास्ते धन्यवाद। हाय, आज तो सारे झंझट खत्म हो जाएंगे। सारे झंझट नहीं खत्म हो जाएंगे। आज मुझे इस आदमी से छुटकारा मिल जाएगा। और जिससे मैं प्यार करूं, वो सारी जिंदगी मेरी बाहों में आ जाएगा। छुटकारा मिल जाएगा? हाँ, मिल गया। मिल गया, हाँ। तो यूं बोल। हाँ, ठीक है, बोलने में कभी कभी मिस्टेक हो सकती है, लेकिन हाँ, तो मैं समझूं हूँ। हाँ। समझ गया मैं तेरी बात, तू कहना क्या चाहवे? मैं कहना यो चाहूँ हूँ अब कि मेरी कुछ शर्त है अब तेरे साथ जाण से पहले। मैं पूछता ए ना, मन्ने तेरी सारी शर्त पहले मंजूर है। पहले शर्त पूछ। ना, ना पूछता, मंजूर है जब कहने लग रहा। कपड़े धोने पड़ेंगे। मंजूर है। बर्तन मांजने पड़ेंगे। मंजूर है। झाड़ू पोछा लगाना पड़ेगा। मंजूर है। मरना पड़ेगा तेरी खातर, वो भी मंजूर है। हाय रे। अर तेरा नहीं। गुंजन का भी नहीं ख्याल रखा था। पैंडा मेरा छूटा है। अरे गोली मारे तू यार, फिर उन बातां को घुमा के ले आवा तू। अरे गुंजन, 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 दिमाग खराब कर दिया। और के कह थी वो, रविंद्र ने उसके गेल्या के करया था? वो आ रही थी तेरे धोरै दिन में, बताओ जी। मन्ने ना बेरा के करया था, जो कर दिया सो कर दिया, मेरा पीछा छूटा। कम उसी के ऊपर लालचन लग गया और मैं अपना ओड़े तै निकल गई। अरे लालचन के लगना था? कलयुग सै यो। जिस धोरै हीरा हो ना, उन होगी कदर ना होया करती। हीरे नै सिर्फ जौहरी ए परख सके। या बात तो सही। और तू है ही मेरा हीरा। बाकी हाँ, उसकी बताऊं था मैं। ये कौन सी गली में बुलाया था ना? तो चिंखा मारण लाग रहे लोग आड़े। अरे मारण दे, आपां के जानते ना पहचानते आड़े। 5-7 मिनट हो तो दे दे, इतने यार उतने वो कोर्ट वाला काम हो जाएगा। मेरा एक दोस्त है, मैंने वो तो कह रखी है। या बात तो सही। बाकी कोर्ट वाला काम जल्दी हो जाएगा ना, तो फिर घर वगैरह भी देख लेंगे। अरे मैंने सब कुछ सेट कर रखा है पहले मामला, ठीक है? चलो। घर आना छोड़ दिया मैंने, इतना भी कुछ, क्योंकि उड़ै तै करके साफ मैं पहले सेट कर गया। जितना तेरा दिमाग चल रहा है, उस तै फालतू एडवांस दिमाग मेरा चल रहा है। चलो, अच्छी बात है, भगवान करे इब म्हारी जोड़ी का किसी की नजर ना लागे और सारे काम आगा आगा हो जा। वैसे भी किसे नै न्यू कहा है कि कलयुग में पति पत्नी नहीं होंदे, रावण, विभीषण, राम, इनका कोई मतलब नहीं होता, क्योंकि आजकल यह बात कही है गीता की या फिर रामायण लिखी गई है कि या तो बनी बनाई कहानी है। हे देवी, तेरे प्रवचन भाड़ में जाण दे सब क्या है ना, ना तो मन्ने किए तै मतलब, अरे मेरे तेरे ना मरने बेरा है, ना रजनी नै किए तै मतलब, क्योंकि आज के बाद रजनी बनेगी मेरी सजनी। वो बात तो ठीक है। उसकी बताऊं ना मैं, गुंजन की। इतना भूंडा लठ दे रखे उन्ने मेरे। घर में बड़ते ही साथ पै, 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 पै करया करती। तो इब हो गया ना कैंसिल, क्यां तै जिक्र करण लाग रहा है उसका? मैं यही बात तुझे बताण लाग रही हूँ कि जो ये रामायण, गीता भगवान ने बनाई थी ना, आजकल लोग इसे झूठा ठहराण लाग रहे हैं। तो हम कुछ गलत नहीं कर रहे, हम बिल्कुल सही करण लाग रहे हैं, अपने रिश्ते को ठुकरा गए, क्योंकि हम उनकी गेला खुश नहीं है। तो किस तै सफाई देनी हमने? हम किसी भाड़ में जाओ कोई, ठीक है, रविंद्र अपनी संभाल लेगा और गुंजन अपनी संभाल लेगा। मैं दोनों कहूँ, दोनों की जोड़ी मिला है, दोनों आपस में शादी कर लेंगे, म्हारी तो हो ही गई। चले। भाड़ में जाओ ना, तो के करना आपां ने। चल हाँ। चल। अच्छा चल, फिर इतने बहाने चलेंगे, कुछ खा पी लेंगे। हाँ, खा पी लेंगे किमे। अच्छा, पूरा बैग वैग सब कुछ मन लग गया है, बांध दिया काम तन्ने भी है ना, बहुत दिखे है। एक बैग तेरा दोस्त ले गया वो। हाँ, फिर चल, चल लेंगे। चल। भाड़ में जाण दे, अपन की तो के मतलब है? हाय, फूट गया सिर तो। हाय, ए माए, ठा ले राम रे। आंखें ना खुलदी, के हो गया? चक्कर से भी आवे सै। के बात होगी? आसंग कोनी के? आज तो जाणै बेरा कोनी, खड़ी होऊं जिद्दे सब किमे फिरै सै। तो बहू किन्ने गई? दवाई दुवाई लियाओ इसकी गेली जाके। बहू तो अरे रविंद्र रे, इसकी गेली चली जाए डॉक्टर के। थोड़ी थोड़ी आवाज आवै थी, न्यू कोनी सुणै थी, मां मैं घेर में जाऊं, आँख कोनी खुली मन्नै, उरे पड़ी थी मैं। बाबू। अरे। तेरा फूफा मान्या क्यों? भाई, यो मानणी ए दिखे तन्ने। यो तो भाई जिंदगी भर का सापा हो गया। और सुन मेरी बात। हाँ। मैं तो कहा तेरी बुआ ने, मां बेबे ना पैर पड़े ना, तो अपना आ जाए उठ। वो कोनी मानना, रोज पीवे है, अपना मस्त रहे है, जूत बजावे सै घर ने। और भाई उधम ठा रखे उसने। तो मन्ने कही थी, महीने 20 दिन लिया वे, कोई दिन थारे भी सहारा लाग जाए, मैं खाट में थी आराम हो जाए मेरा। स्याणी, एक बात बता। सारा काम हो जाए सै। कोई पुड़िया सै के बंधवा के ले आऊं, अगली नाटगी, नोले में अपना आप साबत आ जाएंगी। या बात तो मैं कहूँ थी, कौन छोड़ा वा घर? माँ, रजनी कित जा रही है? अरे बताण लाग रही रे भाई, मैं तो गंगेला में थी, चाह की घूंट दी थी, न्यू बोली माँ या चाह की घूंट पी ले। हाँ। अर मैं एक बार घेर कन जाके आऊं सूं। घेर में? घेर में तो मैं था, घेर में तो कोनी गई। भाई, तो मेरा को तो घेर का ही नाम लेके गई थी। और मन तो आधी पल्ले पड़ी थी उसकी बात। वा, तू तो मत होगी थी उसके लिए मेरी। न्यू तो होती रहे यार, धणी बिरा की भाई, किसकी कोनी हो घरां। अरे इसी कोनी सै बाबू, के सोच रह्या सै तै? उसके बाबू ने पूछूं, कदे तो पूछ लियो। बिना बताए तो वो घरां भी कोनी जावे। लड़ाई करके घर ने कदे गई हो? हेलो। हाय, मेरे तो ऐसा लगा जना लिकाड़ा लिकड़ गया। राम राम जी। दवाई, दवाई लेवां जी, आ गया मैं। 3-4 दिन लाग गए। कोनी? सिर बिना धोया बिना खाज चाल रहा ना, ऐसी तो कोई बात कोनी थी। क्या हो गया? ठीक है, थोड़ी देर में करूंगा। उड़े तो कोनी जा रही। ओ भाई। उसको मन में कोनी, उड़े भी। ओ भाई, माँ। अरे वो फौजी वाली बहू कने। कदे वो उसके चली गई हो, बूझ ले एक बार। अरे वो सूट भी ल्याण की गई थी। हेलो। ए, छिक्कम छींक हो रही है, तुम्हें तो बुरा हाल हो रहा है। राम राम भाभी। ओए। रजनी आई किता? आंखें कोनी खुलती। कोनी आई? क्यों बोलण लाग रह्या सै बेटा? उड़े भी कोनी। अरे बैठ गई होगी वा किते, ढिंडा सादी। राजेश, आजा भाई। हैं? हाँ। के बात? के बात की चाचा, कक्कर काट गई वा। ये पड़ोस में सोकी नाम छोरा कोनी के, इस गेली गई सै। राजेश, तू पागल सै के? तन्ने बेरा भी के कहण लाग रहा है तू? अरे कमाल हो गया यार। क्या हो गया? मन्ने देखी है जिब कहूँ सूं, मैं क्या नहीं कहूँ था, मन्ने बेरा कोनी भाई, झूठी खबर दूंगा तो मारेंगे मेरे। राजेश के कह है? के कह सै? नुंगा वो छोरे गेली भाज गई बहू थारी। हैं? वो परली गाल में सोकी है ना? अरे किसी बात करण अरे सोकी है, रोकी है, बेरा उसका नाम कहना बेरा तो यार। चाची यो भगत सै, भगतां के लुगाई रुक्या करें, इन्हें बेरा है कोनी कहेगा। और मैं क्या करता, सुन गया, देख ले, करवा दी इज्जत का धेला। राजेश, सच्ची बात सै तो बता दे भाई, थाने थोड़ा रिपोर्ट करा फिर। जमा सच्ची है, थाने में करो जी टोलो। बाबू, थाने में रिपोर्ट करा के फायदा है? छोटी बालक थोड़ी थी वा, समझदार थी, ब्याही थाई थी। ये कलयुगी रिश्ते हैं, ये इसे नहीं ब्याह करना। अर जिब तमने बेरा था, मैं उसको पसंद कोनी, क्यों मेरे गेल उसका ब्याह करो थे फिर? एक बात तो बताओ ना बेटा, उसमें हमारा के कसूर है? उसका बाप तैयार था ब्याह करण ने। तै कोनी पसंद, तो उसका घर भी कोनी था, अर यो परिवार भी कोनी था। वा मन्ने न्यू कोनी बेरा था, वा तेरे गेल न्यू लड़न लाग रही है। लड़ी तो वा मेरे से भी थी। ये बैठे रहो भाई, हाथ पे हाथ धर के। पहले तरफ संभाल के करो ना, टोलो, आ जाएगी, घणी दूर कोनी गई होगी। भाई, न्यू बता, जिस दिन मेरा घर ले भी आऊंगा, तो पूरा गाम में है ना, ये बात फैल जाएगी। फिर के रख लूंगा मैं उसे। अरे, किसे ने बेरा लग गया है, किसे ने कोनी लग गया है, दाब लो बात ने, इज्जत रह जाएगी। ठीक है राजेश, चल बेटा, एक बार थाने ताईं तो चलना, या स्टेशन पर थाने में जाएगी चाचा, थाने में जाना सारा फैल जाएगी बात। भाई, तो इस गांव का सब तै आखर कूण आला घर का बंदा है, जब तेरे धोरै खबर पूछ ली, तो गांव में कितना फैल जाएगी। भाई, बुराई 100 कोस ताईं जाया करे। म्हारा तो नाक कटवाणा था, उन्नै कटवा दिया भाई। अर मन्नै पहले जचे थी, क्यों यो रह गया भगत आदमी तेरे कहणे, इन्नै घर की कोई चिंता कोनी। इस चक्कर में तो इन्नै कंपनी छोड़ दी थी, ले भाई घर ना रहूंगा तो कोई दिक्कत ना आओगी। बाबू, मैं कंपनी न्यू छोड़ी थी कि अमेरिका सारे लड़्या करदी, इसके कारण छोड़नी पड़ी थी। फिर मैं कहा, इसके धोरै रहूंगा ना। या भी डोड्या में जिब्बे जाया करदी, 2-2 घंटे हमने कदे न्यू कोन देख्या बहू पे अक या 2 घंटे क्यों लगा के आवे सै। एक एक कोनी। मखा बिटोड़े में काम हो जा सै। भाई देख, मेरा काम था ना, वो दिया मन्नै कर। ना बेटा। इब थम जाणो, थारा काम जाणे भाई। तेरा तो बेटा बताण का फर्ज था। इब वा ए बात सै बेटा, उरे ती गई होगी, राजेश ने लेके गेला जा। चाल पड़ूंगा मैं। जा। ठीक सै भाई। अरे छोरा मान ले, ना घर का ताला लगवावे। हाँ। अरे ना मन्नै भी कोन चाली थी, के बेऔलादा मर रहेगा तो। मान लो मेरी बात। कह दी ना, सही बात कह दी। अरे। ये कलयुग के रिश्ते हैं ना, ये निभाए नहीं करते निभाण आले। सुण गी, ये इसका क्या कसूर सै? किस चीज की कमी छोड़ रखी थी? उस खातर तो नौकरी भी छोड़ दी अगले ने। बाबू, एक कोनी, दो दो घर। और सोखी की घरआली भी बहुत सूधी थी। उसका के री? बेरा ना लोगां ने दूसरे थाली में के घी घणा लागे सै। छोरी का गुड़ के मीठा लागे, घर की कांड करकरी लागे सै के, के जमा एक पट्टी बन जा सै, क्या का है? अब दूसरे का घर उजाड़न तै पहले न्यू तो देख लो, तम करण के लाग रहे हो? ना, उसके लिए तो छुट्टी पा जाएगी वो। पाटेगा जी, तो के कहेगा यो समाज? के कहेगा समाज? समाज के समाज के हंसते। मेरी तो हिम्मत कोनी, मेरा तो अरे समाज तो समझणे खातर है भाई, अगले ने समझे कोन थी कि मैं भाई इस घर की इज्जत देखूं, मेरे माँ बाप की इज्जत देखूं। वा रोगी, भरी थाली कै ठोकर मार के गई दवा। ले। अरे रिपोर्ट तो लिखवा दे रविंद्र, मान ले मेरी बात। लिखवा दी ना रिपोर्ट। छोरा, छोरा, छोरा। रविंद्र, रविंद्र। अरे छोरा। रविंद्र। बेटा एक बार। बावला बेटा ना बने तू। तो छोरा पकड़, तोड़ दे कुआड़ा। कुआड़ तो के तोड़ दे कुआड़ा ने? कुलदीप। अरे रविंद्र। तू के मैं जो कौन सा कर छोरा अपने क्या करेगा? मरणा म्हारा हो गया। के हो गया? तेरा के हो गया इब? ए भगवान, के करूं बता, मैं कौन से कुआं में पड़ूं? वो लुगाई ने सोची, बूढ़ा बूढ़ी के करेंगे, पीछे तो के होगा उनका?